संगतां नूं, श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो। नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। उमापति महादेव की जय। शिव महापुराण की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी मेरी आजा। श्री राधे, हरि बोल। तेरे लिए ओ जानी, धन धन की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, धन धन की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। श्री राधे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आशा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे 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 गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे श्री राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद जय हो। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 श्री वृंदावन बिहारी लाल की जय। सर्व संतों की जय। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। बूटे काले अथावां वे, बूटे काले अथावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। आटा गुन्ननिया गोह गोह के, आटा गुन्ननिया गोह गोह के। गुरु आटा गुन्ननिया गोह गोह के, आटा गुन्ननिया गोह ओ साढ़े घर आयो गुरु जी, दुख दस्सनियां रो रो के। जी साढ़े घर आयो गुरु जी, दुख दस्सनियां रो रो के। सोहने फुल्ल बिगलावदे आ, सोहने फुल्ल बिगलावदे आ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग दे आ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग दे आ। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जी चरणां च रक्खीं मालका, इस तन दा बसाह कोई ना। जी चरणां च रक्खीं मालका, इस तन दा बसाह कोई ना। उड्ड कालेआ कां वे, उड्ड कालेआ कां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, विच संगतां दा नां बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोले। श्री राम हरि बोल। श्री राम जय हो। हरि बोल। हरि बोल। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। भुल्लना मैं तेरे विच रब दिखया, तैनू सजदा मैं कीता। मैं तेरे विच रब दिखया, तैनू सजदा मैं कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। बुआ पलकां दा टोलैंगे, बुआ पलकां दा टोलैंगे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोलैंगे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोलैंगे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। हरि बोल। मैनू मक्के वाला हज हो गया, मैनू मक्के वाला हज हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सुभग हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सुभग हो गया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल किहो जेहा नहीं खिलना। आम लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गोरां जेहा नहीं खिलना। आम लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गोरां जेहा नहीं खिलना। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। नी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जेहे बाग देआ। नी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जेहे बाग देआ। मैं दुलकन मंदरां दे बूहे खुल गए न अंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। आटा गुननियां दो कोके, आटा गुननियां दो कोके। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जेहे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जेहे बाग देआ। हरि बोल श्री राधे। शंकर भगवान की जय। तो अज एकादशी ऐ। एकादशी भगवान गी अति प्यारी ऐ। थोड़ी बरीक आवाज कर, ज्यादा बोलो। एकादशी भगवान गी अति प्यारी ऐ। और एकादशी गी सत्कर्म करने दा दूना फल होई जंदा। और अज्ज एकादशी गी असेंगी सत्संग प्राप्त होया ऐ। साढ़े उच्चे भाग न। सब तो बड्डे भाग ते कि असें मनुक्ख जन्म मिलेआ। तो मनुक्ख जन्म मिलने दे बाद च सत्संग मिलना, एह् बड़े उच्चे भागें दी गल्ल होंदी। एकादशी गी कुतै 1000 मील उप्पर भी सत्संग मिले ते सुनी लैना, ओह्दा बहुत ज्यादा फल ऐ। क्योंकि भगवान ने सिर्फ कादसी दे व्रत दी महिमा गाई। एकादशी भगवान गी अति प्यारी ऐ। अज्ज असेंगी प्राप्त होई। तो दिक्खो, अज्जै आह्ले दिन एकादशी उत्पन्न होई। अज्ज एकादशी दे नां उत्पन्ना एकादशी। अज्ज आह्ले दिन एकादशी दा जन्म होया। एकादशी कि'यां पैदा होई और इसी इन्ने वरदान की मिले? एह् कथा धर्मराज युधिष्ठिर गी भगवान कृष्ण सना दे। स्वयं भगवान कृष्ण ने धर्मराज युधिष्ठिर गी इस एकादशी दा महात्म सनाया। तो भगवान श्री कृष्ण धर्मराज युधिष्ठिर गी आखा दे कि एकादशी इस संसार विच इक मुर नां दा राक्षस होए, असुर होए। उस राक्षस ने सारे देवतें गी जित्ती लेआ। इस संसार च हाहाकार मचाई। पैह्ले बंदा तप करदा, विद्या पढ़दा, विद्या पढ़ियै, तप करियै, जिसलै बंदे दे कोल कोई गुण आंदा, ते फिर बंदा ओह्दा दुरुपयोग करी लेई पौंदा। कोई भी इंसान दे विच गुण आंदा ऐ, कोई क्वालिटी आंदी ऐ, ओह्दी मेहनत करनी होंदी, तप करने। पर जिसले उस कोल आंदी ते उसदा ओह् अभिमान करी लैंदा, ओह्दा दुरुपयोग करदा। जिन्ने भी असुर होए, तप बड़ा कीता इ'नें, देवतें कोलू भी ज्यादा तप कीता। तप करियै जिसले भगवान ने उ'नेंगी वरदान दित्ते ते ओह् उं'दा दुरुपयोग करी लगे। जिसले भगवान दी दित्ती दी वस्तु दा बंदा दुरुपयोग करे ते उसदा पतन होई जंदा, उसदा विनाश होई जंदा। उस मुर नां दे राक्षस ने तप करियै भगवान कोलों केई किस्में दे वरदान मंगे। उ'नें वरदानें गी प्राप्त करियै ते उ'नें देवतें गी स्वर्ग च कड्ढी ओड़ेआ। देवते भी उस कोलों सप्पी सप्पियै रौंह्दे हे। जिसलै ओह् गरजदा हा ते देवते भी सप्पी जंदे हे। इक दिन सारे देवता कट्ठे होइयै शंकर भगवान कोल गे कि महाराज, इस मुर नां दे असुर ने असेंगी बहुत तंग कीते दा ऐ, बहुत सताया ऐ। तो शंकर भगवान ने आख्या कि आओ, नारायण दी शरण च चलने आं, आओ गोविंद दी शरण च चलने आं, जेह्ड़ा सारें दे संकट कटदा ऐ, जेह्ड़े सारें दियां पीड़ां हरदा ऐ, जेह्ड़ा सारें दे दुख दूर करदा ऐ। तो सारे देवी देवता ब्रह्मा शंकर समेत उस नारायण दी शरण च गे कि हे नारायण, हे केशव, हे गोविंद, हे माधव, कि साढ़ी इस असुर कोलू रक्षा करो, इस मुर नां दे राक्षस कोलू साढ़ी रक्षा करो। इन्न बड़ा आतंक मचाए दा, बड़ा हाहाकार मचाए दा। तो शिव जी दी गल्ल सुनियै, ब्रह्मा दी गल्ल सुनियै भगवान श्री नारायण ने आख्या, कोई निं, तुस सारे मेरे कन्नै चलो, मैं इस असुर दा विनाश करङ। तो इक दिन ओह् असुर राक्षस हजारें दी सैना लेइयै गरजा दा हा ते देवते ओह्दी गर्जना सुनियै ते छप्पा दे हे, नट्ठा दे हे, भगवान गी पुकारा दे हे। भगवान आए, भगवान ने अपने सुदर्शन चक्र कन्नै उस मुर नां दे असुर दी सारी सैना मारी ओड़ी। 10 साल धोड़ी युद्ध चलदा रेहा उस राक्षस कन्नै भगवान दा, कुसा दी हार जित्त नहीं होई। लड़दे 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 जिसले थक्की गे, ते उस समें धर्म युद्ध होंदा हा। भगवान ने आखेआ कि आओ, हून थोड़ा विश्राम करी लैने आं, कल फिर लड़गे। तो भगवान विश्राम करने लेई बद्रीनाथ उठी गे। कुत्थै? बद्रीनाथ। बद्रीनाथ इक हिमलता नां दी गुफा ऐ। उस गुफा दे विच भगवान विश्राम करन लगी पे। भगवान जोग निंद्रा विच सुत्ते दे हे। इन्ने चिर ही ओह् असुर आई गेआ, मुर नां दा राक्षस। सोचन लगा, देवतें गी ते में सारें गी जित्ती लेदा ऐ, एह् ते मेरे सामने बी नहीं खड़ोई सकदे। इंद्र, ब्रह्मा सब, तो की नहीं में विष्णु गी सुत्ते दे गी मारी ओड़ां, फिर में संसार च अजर अमर होई जांग, मी कोई मारे नहीं। जिसले भी बंदे गी मारदी ऐ, ओह्दी बेईमानी मारदी ऐ। जिसले बंदे दे अंदर खोटे विचार आंदे, बंदे दे अंदर बेईमानी आंदी, बंदे दे अंदर नीच विचार आंदे, ओह् बंदे दा विनाश करदे। जिन्ना चिर बंदे दे अंदर शुद्ध विचार, पवित्र विचार, सात्विक विचार, इन्ने धड़ी उसदा पतन नहीं होंदा, बंदा तरक्की करदा। पैह्ले बंदे दे अंदर विचार नीच आंदा, फिर बंदा नीच कर्म करदा। इस करियै अपने विचारें गी नीच नहीं होन देना, अशुद्ध नहीं होन देना, शुद्ध विचार रखने। तो राक्षस भगवान विष्णु गी तुपदा तुपदा उस गुफा च गेआ कि भगवान सुत्ते दे हे। जिसले ओह् राक्षस भगवान गी तलवार कन्नै मारन लगा, ते भगवान दे विचों एकादशी प्रकट होई गेई। भगवान दे विचों स्त्री प्रकट होई, अष्टभुजा देवी प्रकट होई। उस देवी दे हर इक हत्था विच शस्त्र हे। एकादशी गी ओह् प्रकट होई, अष्टभुजा देवी ही, अस्त्र शस्त्रें कन्नै शोभित। उस देवी ने हुंकार भरी कि नीच, तू सुत्ते दे पर वार करा ना, आ मेरे कन्नै युद्ध कर। उस देवी ने मुर नां दे राक्षस गी खेलदे खेलदे मारी ओड़ेआ। जेल्लै मुर नां दा राक्षस मरी गेआ, उसदे बाद च भगवान जिसलै योग निंद्रा च बाहर आए, उट्ठे, दिक्खेआ ते दरवाजे च राक्षस मरे दा। भगवान ने पुच्छेआ कि असुर गी कु'न मारेआ, जेह्दे कन्नै में 10 ब'रे लड़दा रेहा, इसी कु'न मारेआ? ओह् देवी प्रकट होइयै भगवान अग्गें हत्थ जोड़ियै खड़ोई गेई कि हे नारायण, हे प्रभु, थुआड़े आशीर्वाद कृपा कन्नै इस राक्षस गी में मारेआ, पर मेरी उत्पत्ति थुआड़े शरीर च होई ऐ। जिसलै तुस सुत्ते दे हे ते थुआड़े बिच मेरा जन्म होया, मेरा नाम पाओ, मेरा नामकरण संस्कार करो और मिगी कर्म दस्सो कि मिगी केह् करना। भगवान बड़े खुश होए। भगवान ने आखेआ कि अज्ज इक बड़ा बड्डा असुर मरेआ, एह्दे कन्नै ऋषि सुखी होए, देवता सुखी होए, संसार सुखी होया। जा देवी, अज्ज तू मेरे कोल कोई वरदान मंगी लै कि तू पूरे संसार गी सुखी कीता, तेरा नां एकादशी होग। एकादशी गी तू पैदा होई, तेरा नां एकादशी होग। अज्ज आह्ले दिन एकादशी जन्म होया एकादशी दा, तां करियै उत्पन्ना एकादशी ऐ अज्ज। तेरा नां एकादशी होग, तू मेरे कोल कोई वरदान मंगी लै। तो उस्सै समें भगवान नारायण ने आखेआ, एकादशी आखन लगी, प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मेरा व्रत जेह्ड़ा बी संसारी प्राणी करे, ओह्दी तुस हर इक मनोकामना पूरी करो, लौकिक कामना बी ते परलौकिक कामना, लोक दियां बी कामना ओह्दियां तुस पूरियां करो ते परलौकिक उसी भक्ति मुक्ति देओ और उसी अपनी प्राप्ति कराओ, जेह्ड़ा एकादशी दा व्रत करे। भगवान ने आखेआ, अज्ज दे बाद च एकादशी मिगी अति प्रिय होग। सारे व्रतें च जेह्ड़ा एकादशी दा व्रत ऐ, मिगी सब तो प्रिय होग। जेह्ड़े लोक एकादशी दा व्रत करन, एकादशी दा व्रत रक्खियै जो बी कर्म करन, ओह्दा 1000 गुणा फल ज्यादा होई जाग। और एकादशी मिगी सारे व्रतें च अति प्रिय होग। भगवान ने केई वरदान उस एकादशी गी दित्ते। तो एकादशी दा व्रत सब व्रतें च श्रेष्ठ ऐ। म्हीने च दो एकादशियां औंदियां न। भगवान ने आज्ञा कीती दी ऐ कि एह् एकादशी दा व्रत जरूर करना चाहिदा। इक बारी अन्न भगवान दी शरण च गे, अन्न देवता जेह्ड़ा अस खन्ने आं, एह् भगवान दी शरण च गे, आखन लगे, प्रभु, सारे संसार गी छुट्टी ऐ, पर मिगी छुट्टी है नहीं। मिगी लोक रोज खंदे न, मिगी बी इक छुट्टी देई ओड़ो, जेह्दे कन्नै में बी विश्राम करी लैं। तो भगवान ने अन्न गी उसलै आखेआ कि जा, जेह्ड़े लोक एकादशी गी अन्न खाङन, उं'दे पुन्न समाप्त होई जाङन और उ'नेंगी महापाप लग्गग। एकादशी आह्ले दिन अन्न गी भगवान ने छुट्टी दित्ती दी। अन्न नहीं इस दिन खाया जंदा। एकादशी दा दिक्खो किन्ना म्हात्म ऐ व्रत दा, कि सूरजवंश विच इक राजा हा, जिदा नां रुक्मांगद राजा। बड़ा सूरवीर प्रतापी राजा हा। उस राजे ने अपने राज विच, अयोध्या दा राजा हा, उसने अपने राज विच बड़ा सोहना फुल्लें दा बगीचा लाया हा। उस फुल्लें दी वासना जेह्ड़ी, ओह् स्वर्ग च जंदी ही। फुल्ल भगवान गी बड़ा प्रिय ऐ। जिसलै भगवान दा मंदर बनाना ना, ते भगवान दे मंदर विच फुल्ल बाड़ी जरूर लानी। भगवान बड़े खुश होंदे। भगवान ने केह् मंगे दा साढ़े कोल? पत्तर चाढ़ो मेरे, फुल्ल चाढ़ो, पत्रम पुष्पम फलम, पत्तर चाढ़ो, फुल्ल चाढ़ो। पत्तर कुछ मंगे दा नहीं साढ़े कोल। कोई मिगी पत्तर चाढ़ी ओड़े, मैं खुश होई जन्ना। कोई मिगी फुल्ल चाढ़ी ओड़े, मैं खुश होई जन्ना। कोई मिगी फल चाढ़ी ओड़े, मैं खुश होई जन्ना। ज्यादा चढ़ाने दी लोड़ गै नहीं, उन्हें ज्यादा आखे दा कि मैं एह्दे कन्नै खुश होई जन्ना। तो उस समय उस रुक्मांगद राजे ने बड़ा सोहना फुल्ल बाड़ी लाई दी ही, फुल्लें दा बगीचा लाया। इन्ने अच्छे फुल्ल खिलदे हे कि उ'नें फुल्लें दी वासना जेह्ड़ी स्वर्ग सिद्धा जंदी। फुल्लें दी वासना गै उस न्यारी होंदी महाराज। वासना दे विच भगवान बसदे न, तां फुल्ल भगवान गी चढ़दे न, उं'दे च वासना होंदी, खुशबू। जिसलै स्वर्ग सिद्धा उस राजे दे बगीचे दी वासना गेई, ते स्वर्ग दियां जेह्ड़ियां अप्सरां हां, उर्वशी आदि अप्सरां, ओह् रोज राजे दे बागा विच फुल्ल तोड़न आंदियां अयोध्या। रोज फुल्ल तोड़न आंदियां हां ते फुल्ल लेइयै वापस स्वर्ग चली जंदियां हां। इक दिन राजे दे माली ने, सेवादार ने राजे गी सनाया, "राजा, कोई चोरी चोरी साढ़े बागा च फुल्ल त्रोड़दा ऐ, फुल्ल लेई जंदा ऐ, पर पता नहीं लगदा कि कौन लेंदा ऐ, क्योंकि देवते लभदे थोड़े न, देवते दा परछावां भी नहीं होंदा, पर फुल्लें दी चोरी रोज होआ दी।" मैं तुसें कादसी दा महात्म सना, कादसी दा किन्ना महात्म ऐ व्रत करने दा। ते महाराज जी, उस्सै समें राजे ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, जेह्ड़ा भी कोई फुल्ल लेंदा होग, ओह् भगवान दी सेवा करदा होग, पूजा करदा होग।" इक दिन स्वर्ग दे विचों अप्सरां आइयां, जिसलै फुल्ल त्रोड़ियै जा दियां हन, ते उत्थै जेह्ड़ी अप्सरें दी हैड उर्वशी अप्सरा हा, ओह्दी साड़ी जेह्ड़ी ऐ, ओह् बैंगन दे कंडे कन्नै अड़ी। बैंगन दा जेह्ड़ा फुल्ल कंडा होंदा ना, बैंगन भट्ठे गी आखदे। बैंगन दे कंडे कन्नै ओह्दी साड़ी जेह्ड़ी फुल्ल लेइयै जा दी ही, बैंगन दा बगीचा हा, ओह्दे फुल्ले कंडे कन्नै साड़ी जेह्ड़ी, उस अप्सरा दे पुन्न खत्म होई। ते स्वर्ग च बंदा इन्ना चिर गै जाई सकदा जिन्ने उसदे पुन्न होन। जिसलै पुन्न मुक्की जान ते ओह्दे कोल स्वर्ग बी मुक्की जंदा, स्वर्ग बी ओह्दे कोल निं रौंह्दा। बैंगन दे कंडे कन्नै साड़ी अड़ने कन्नै उस अप्सरा दे पुन्न समाप्त होई गे। जिसलै पुन्न खत्म होई गे ते ओह्दे कोल स्वर्ग निं जान होआ। स्वर्ग ते पुन्न कन्नै गै बंदा जाई सकदा, बगैर पुन्न दे थोड़ी जान होंदा। जिसलै पुन्न खत्म होई गे, उत्थै गै रेही बागा बिच गै। हून स्वर्ग कि'यां जाए? बाकी आह्लियां चली गेइयां, उत्थै गै रेही। सोचन लगी, "हून में केह् करां? एह् ते संसार ऐ, ते मृत्यु लोक ऐ। हून मेरे कोल स्वर्ग बी निं जान होआ दा।" अप्सरां सुंदर बड़ियां होंदियां, मींझ जि'यां एक्टरैनियां होंदियां अप्सरां। उस्सै समें सोचन लगी, "हून दिन चढ़ग ते संसारी मनुष्य ने, बड़े बेईमान लोक ने, इ'नें पता नहीं मेरी दुर्दशा करनी ऐ, मेरा केह् बुरा हाल करना ऐ।" क्योंकि मनुक्ख कोलू देवता भी डरदे न, क्योंकि मनुक्ख दा दीन मजहब कोई नहीं ऐ। मनुक्ख कोलू बड़े बड़े जानवर भी डरदे न बेचारे। एह्दा दीन मजहब कोई नहीं ऐ। मनुक्ख अपने स्वार्थ लेई कुछ भी करी सकदा ऐ। ओह् अप्सरा बेचारी डरन लगी पेई कि दिन चढ़ना, हून मेरे कोल पुन्न नहीं रेह्, में स्वर्ग कि'यां जां? पर दिन चढ़ग ते कोई बंदा औग, खरे मेरी केह् दुर्दशा करे, क्योंकि में स्त्री आं। बेचारी डरा दी ही। इन्ने चिरै गी सवेरे राजा उट्ठेआ, अयोध्या दा राजा, सूरजवंशी राजा, रुक्मांगद राजा, ते ओह् वाकिंग करदा हा, सैर करदा हा अपने बागा च। जिसलै ओह् बागा बिच गेआ सैर करन, योगा जागा करदा हा, सैर करदा हा, उसी अप्सरा दे दर्शन होए, उस सुंदर स्त्री दे दर्शन होए, जेह्ड़ी स्वर्ग दी अप्सरा हा, जेह्दे बैंगन दे कंडे कन्नै सारी फसलें कन्नै पुन्न खत्म होई गे। जिसलै ओह् राजे ने दिक्खेआ स्त्री सुबह सुबह मेरे बगीचे च, तो राजे ने आखेआ, "माता, तुस कौन हो? अपना परिचय देओ।" ओह् स्त्री बड़ी र्हान होई, अप्सरा सोचन लगी, "पैह्ला मनुक्ख दिक्खेआ, आखदे कि मनुक्ख बड़ा बेईमान ऐ, बड़ा दुष्ट ऐ, पर सारे निं ऐ। बिच है ना लोक जिंदे कोल धर्म ऐ, जिंदे कोल ईमान ऐ।" उन्न जिसलै माता आखेआ कि "तू कौन ऐ, अपना परिचय दे मेरे बगीचे च," तो ओह् उर्वशी अप्सरा बोली कि "राजन, मैं स्वर्ग दी अप्सरा उर्वशी आं, अप्सरें दी हैड। एह् तेरे फुल्लें दे बागा दी खुशबू स्वर्ग च जंदी, ते अस रोज राती तेरे बागा च फुल्ल खोह्न औंदियां हां, क्योंकि इंदी खुशबू बड़ी, खुशबू आह्ला फुल्ल गै भगवान दे चढ़दा वे। जिस फुल्ला दी खुशबू निं, ओह् भगवान दे निं चढ़दा ऐ। खुशबू आह्ला फुल्ल भगवान दे चढ़दा। केईं फुल्ल सैल बड़े होंदे, पर उं'दे च सुगंध निं होंदी। सुगंधित फुल्ल जेह्ड़ा, ओह् भगवान दे चढ़दा। ते राजा, अस रोज तेरे फुल्ल बागा च लैन औंदियां हां, पर अज्ज इस बैंगन दे कंडे कन्नै मेरी साड़ी अड़ने कन्नै मेरे पुन्न समाप्त होई गे न। ते स्वर्ग च उ'ऐ जाई सकदा जेह्दे कोल पुन्न होन। हून मैं स्वर्ग च निं जाई सका दी, इस करियै राजा, मिगी कोई पुन्न देओ जेह्दे कन्नै मैं स्वर्ग जां। मेरा इत्थै दिल निं लग्गा दा।" राजा आखन लगा, "माता, जे स्वर्ग जाने दा मेरे कोल पुन्न होंदा ते मी की निं जंदा? स्वर्ग जाने गी कु'न निं चांह्दा? पर जे मिगी पता होंदा स्वर्ग जाने दा तरीका ते मी पैह्ले आपूं जंदा, मी तुगी कि'यां पैह्ले भेजां? तूं गै दस्स कि स्वर्ग वापस कि'यां बंदा जाई सकदा?" तो उस उर्वशी अप्सरा ने आखेआ, "राजन, जे तू मेरी कोई मदद करना चाहना, तू मेरी कोई हैल्प करना चाहना, स्वर्ग भेजना चाहना, ते इक तरीके कन्नै मैं वापस हून स्वर्ग जाई सकनी आं। ओह् तरीका एह् ऐ कि कोई मिगी अपने पुन्न देवे।" "केह्ड़ा पुन्न?" राजे ने आखेआ, "केह्ड़ा पुन्न?" उन्नै आखेआ, "तेरे राज बिच कोई एकादशी दा व्रत करदा होए, तेरे राज बिच कोई एकादशी आह्ले दिन रुट्टी निं खंदा होए, अगर ओह् बंदा मिगी पुन्न देवे ते मैं वापस स्वर्ग जाई सकनी आं।" दिक्खो, एकादशी दा किन्ना महात्मा, महाराज जी। एकादशी रक्खने आह्ले बंदे लेई कोई लोक ऐसा निं जेह्ड़ा सुलभ ऐ। ते राजा आखन लगा, "मिगी ते एकादशी दा पता गै नेईं, मी खुद निं रखदा ते मिगी एह् बी निं पता कि कु'न रक्खे दा बर्त, क्योंकि मी खुद गै निं रखदा ते मी कुसा कोल केह् रखाना। पर राजन, जे तेरे राज बिच कुसा ने एकादशी आह्ले दिन रुट्टी नेईं खाद्धी दी होवे, ओह् मिगी पुन्न देवे ते मी स्वर्ग वापस जाई सकनी आं, नेईं ते मी स्वर्ग निं जाई सकदी। राजा, करां पता तू राजा।" उन्नै आखेआ, "भई बर्त बुर्त दा ते मिगी पता निं, पर मी इन्ना हारा पता करी सकना कि अज्ज एकादशी ऐ, कोई ऐसा बंदा ऐ जिन्नै अज्ज अन्न नेईं खाद्धा होए।" क्योंकि एकादशी गी भगवान ने आखे दा हा कि जा अन्न, तुगी एकादशी आह्ले दिन में छुट्टी देंग। जेह्ड़ा मनुक्ख एकादशी गी अन्न खाग, ओह् अन्न निं खाग, ओह् पाप खाग, ओह् पाप खाग। एकादशी गी अन्न बिच पाप दा वास होंदा ऐ, इस करियै एकादशी गी लोक अन्न दा त्याग करदे न। एह् भगवान ने आखेआ। तो उस्सै समें पर एह् बी नेईं कि कादसी रक्खे दे तुस सारी दिन खंदे गै र'वो फलोहार, ओह्दा बी कोई फायदा नेईं। अज्जै कल्लै दियां कादसियां दे लोक ते आखदे न रोज आऊं। कैह्ली? कि मजा आई जंदा खाने पीने दा। अकादसी मतलब कि इस शरीर गी छुट्टी देनी, बसुआना इस शरीर गी। अन्न कोलू जिसलै शरीर बसोग ते शरीर तंदरुस्त रौह्ग। ते उस्सा समें राजे ने पता कीता ते इक गरीब जेही जनानी, उसी बेचारी गी उस दिन कुसै ने रुट्टी नेईं दित्ती, उन्नै बर्त नेईं रक्खेआ। राजे ने ढंडोरा फराया कि कोई बंदा मेरे राज च ऐसा ऐ जिन्नै अज्ज रुट्टी नेईं खाद्धी होवे। ते इक स्त्री गरीब हो, उसी कुसै ने उस दिन रुट्टी नेईं दित्ती, ओह् भुक्खी रेही बेचारी, बर्त नेईं रक्खेआ, उसी थ्होई गै नेईं रुट्टी। ते ओह् आई आखन लगी, "राजा, मी कल आना नेईं खाद्धा, क्योंकि थ्होया ही नेईं ऐ।" उन्नै आखेआ, "बर्त?" उन्नै आखेआ, "बर्त ब्रुत दा मिगी पता नेईं, पर अन्न मिगी थ्होया बी नेईं ते मी खाद्धा बी है नेईं।" राजा उस स्त्री गी लेइयै ते उस अप्सरा कोल लेई गेआ। आखन लगा, "मेरे राज च इक स्त्री ऐ जिसी कादसी आह्ले दिन कल अन्न नेईं थ्होया, बिल्कुल बेचारी निराहार रेही ही।" उर्वशी अप्सरा ने आखेआ, "इसी आख फिर तली पर जल लेइयै ते संकल्प करियै मिगी देई ओड़े, ते जेह्ड़ा मी कल अन्न नेईं खाद्धा कादसी गी, ओह्दा फल मी तुगी दित्ता।" एह् पद्म पुराण दी कथा। उस स्त्री ने जल लेआ जिसी रुट्टी नेईं उस दिन थ्होई। जिसलै उ'नें उर्वशी दी तली पर जल छोड़ेआ ते महाराज उर्वशी उड्डियै ते फिर स्वर्ग चली गेई। सुन्ने दा विमान आया, ओह् स्वर्ग गी गेई। राजा रुक्मागज हैरान होई गेआ कि इन्ना महात्म कादसी दा। ते राजे ने उस्सै मौके ऐलान करी ओड़ेआ अपने राज दे विच कि कादसी गी कुसै दे घर भी अन्न नहीं बना करग, सब लोग कादसी दा निराहार व्रत करा करगन और भगवान दी कथा सुना करगन, भगवान दा कीर्तन करा करगन। हर ग्रां विच, मंदर विच ब्राह्मण गी बुलाइयै भगवान उस दिन कथा सुना करगन, अन्न नहीं खा करगन। राजे ने बंदोबस्त करी ओड़े ग्राएं ग्राएं मंदरें दे विच कादसी आह्ले दिन सत्संग दे। महाराज जी, जेह्ड़ा भी मरदा हा, ओह् मुक्त होई जंदा हा। ओह् ना नरक जंदा हा, ना स्वर्ग जंदा हा, ओह् सिद्धा भगवान दे घर जंदा हा। राजे रुक्मागज दे राज विच क्यों खांदा? क्योंकि उन्नै अक्खीं दिक्खे दा हा कि इक अप्सरा गी स्वर्ग जंदे। कादसी दा इन्ना महत्व, कादसी दा व्रत करने आह्ले लेई ते स्वर्ग बिल्कुल मामूली ऐ। जिस स्वर्ग लेई लोक इन्ना दान पुन्न करा दे न, गवां मनसा दे न, कादसी दा व्रत रक्खने आह्ला नार्मल स्वर्ग जंदा। ते जेह्ड़ा श्रद्धा कन्नै रक्खे, भाव कन्नै रक्खे, उसी भगवान दी प्राप्ति होंदी। दे खल सारे व्रत रखदे न, इस करियै कोई भी बंदा जेह्ड़ा ओह् नरका गी नहीं जा दा, ना स्वर्ग गी जा दा, भगवान दे घर जा दा। जिन्ना चिर एह् राजे दे लोक कादसी दा व्रत करगन, इन्ना चिर कुसै ने ना नरक जाना ते ना स्वर्ग जाना। तो महाराज जी, इन्ना महात्म ऐ एकादशी दा, ओह् अज्ज सानू प्राप्त होई ऐ, फिर सत्संग मिलेआ ऐ। तो अज्ज इस एकादशी आह्ले दिन सत्संग दी बड़ी महिमा महाराज, बहुत महिमा। एकादशी गी भगवान दी कथा, राम कथा, कृष्ण कथा, भागवत कथा कोई भी मिले, ओह्दा फल गै अनंत ऐ, बहुत फल ऐ। घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। घरे आए। पट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। ओए भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ तन्ने दा बणिया गोपाला, काली कमली नाल रंग काला। तन्ने दा बणिया गोपाला, काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। जय हो। श्री राधे हरि बोल। नरसी भगत नंदड़ा नारी। नरसी भगत नंदड़ा नारी। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। ओ तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ तन्ने दा बणिया गोपाला, काली कमली नाल रंग काला। तन्ने दा बणिया गोपाला। काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। मोर मुकुट मुरली वाला। मुकुट मुरली वाला। भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ तन्ने दा बणिया गोपाला, काली कमली। काली नाल रंग काला, अन्ने दा बनेआ गोपाला। काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। ओ सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 शंकर भगवान। तो मैं सना दा हा कि सत्संग दी इन्नी महिमा ऐ, पाप करियै बंदा नरक गी जंदा, पुन्न करियै बंदा स्वर्ग गी जंदा, पर सत्संगी बंदा ना नरक जंदा ना स्वर्ग जंदा, ओह् परमात्मा दे घर जंदा। पर सत्संग मिलदा ऐ पुन्न करियै। पुण्य पुंज बिना मिलू नहीं सतसंगा। जब तक जीव दे मते पुन्न नहीं होन, उसी सत्संग नहीं मिलदा। भागवत दे शुरू च आखे दा कि अनेक जन्मों के पुण्यों से जीव को सत्संग मिलता है। बड़ी ज्यादा राम कृपा होवे ते सत्संग मिलदा। जियां गरुड़ गी मिलेआ, गरुड़ भगवान दे वाहन, गरुड़ इक भगवान दे भगत होए। बड़ी सुंदर कथा है। गरुड़ भगवान दे भगत होए। गरुड़ ने हजारां साल तपस्या करियै, जिसलै गरुड़ दे शरीर उप्परा पंख भी झड़न लगी पे, तप करी करी शरीर सुक्का पिंजरा होई गेआ। ते गरुड़ जी दी तपस्या पर खुश होइयै भगवान नारायण ने दर्शन दित्ते। शंख चक्र गदाधारी भगवान। गरुड़ गी आख्या, "गरुड़, कुछ मंग, मैं तेरी तपस्या पर खुश हां।" ते गरुड़ ने केह् मंगेआ, "प्रभु, बस मिगी अपना वाहन बनाई लैओ, सदा मैं तुसेंगी झूटे दिंदा रहां।" तो तपस्या करियै भगवान दा वाहन बनेआ, जेह्दे पर भगवान सुआरी करदे। इक समय भगवान ने जिसलै राम अवतार लिया, कैली कि रावण ने वरदान मंगे दा हा कि मेरी ब्रह्मा, विष्णु, महेश दे हत्थें मौत नहीं हो, कुसा देवी देवता दे हत्थें। ते रावण कन्नै लड़ने लेई विष्णु आए, शिव जी आए, सब आए, लेकिन रावण नहीं आ रहा। विष्णु दा ते रावण दा युद्ध चला दा हा। जिसलै रावण नहीं हारेआ, तो विष्णु भगवान जिसलै सुदर्शन चक्र छोड़न लगे रावण उप्पर, आकाशवाणी होई कि विष्णु, एह् तेरे सुदर्शन चक्र कन्नै नहीं मरना, क्योंकि इन्हें वरदान मंगे दा। इन्हें वरदान केह् मंगे दा कि मेरी मृत्यु होवे ते इक मनुक्ख दे हत्थें होवे। इस करियै नारायण, हे विष्णु, सच्चें गै तेरा सुदर्शन चक्र बड़ा तेजस्वी है, पर इन्हें नहीं मरना है। इस रावण गी मारने लेई विष्णु तुगी रूप बदलने पौना ऐ, तुगी अवतार लैने पौना ऐ मनुक्ख दा। ते भगवान उस युद्ध गी छोड़ियै वापस चली कि जद इ'नें मेरे सुदर्शन चक्र कन्नै मरना गै नेईं ते समां बर्बाद कैह्ली करना ऐ? भगवान विष्णु युद्ध छोड़ियै चली गे। रावण गी अहंकार होई गेआ कि विष्णु गी बी में जित्ती लेआ ऐ। विष्णु बी युद्ध छोड़ियै चली गे। भगवान दी लीला दा कुसै गी पता नेईं लग्गा। उ'ऐ विष्णु राम बने, उ'ऐ नारायण राम बनियै धरती पर आए। क्योंकि रावण ने आखे दा हा कि विष्णु दे हत्थें बी मेरी मृत्यु नेईं होई, मनुक्ख गी छोड़ी। तो भगवान ने मनुक्ख दा रूप धारेआ, इक राजे दा रूप धारेआ। जिस धरती पर भगवान राजा होवे, उस धरती किन्नी सुहावनी हो। जिस धरती दा राजा स्वयं परमात्मा होवे, उस समें दी बखान कु'न करी सकदा इस धरती दा? उस समें सारे निजम, सारे पालन, सनातन धर्म बिल्कुल जागृत है। राम दे राज विच कोई भी दुखी नहीं। तो इक बारी भगवान राम लीला करा दे हे। लीला केह् करा दे हे कि मेघनाथ कोलों नागपाश च बज्झी। मेघनाथ ने इक तीर चलाया, ओह्दे तीरा च सप्प निकलना शुरू होई। ते उ'नें सप्पें कन्नै मेघनाथ ने राम गी ते लक्ष्मण गी बन्नी लेआ। बेहोश होई, मूर्छा आई, धरती पर डिग्गी पे राम लक्ष्मण, सप्पें बन्नी लेआ। हाहाकार मची बानर सेना विच, हुन साढ़ी रक्षा कौन करग? जिल्ले हैड बंदा गै मूर्छा खाई गेआ ते बाकी आह्ले बेचारे दा दिल टुट्टी गेआ। उस्सा समें देव ऋषि नारद गरुड़ कोल गे। गरुड़ गी जाइयै आखन लगे, गरुड़ जेह्ड़ा सप्पें दा शत्रु ऐ, सप्पें गी ते मैंट नहीं लांदा खंदे गरुड़। देव ऋषि नारद गरुड़ कोल गे, गरुड़, तेरे प्रभु गी, तेरे भगवान गी इस मौके तेरी जरूरत पेई ऐ, क्योंकि मेघनाथ ने नागपाश च बन्नी लेआ भगवान गी। भगवान बेहोश होई गेदे न, जा उंदा नागपाश कट्ट, सेवा कर। नारद दे आखने पर गरुड़ महाराज आए। अग्गे भगवान धरती पर लेटे दे मूर्छा खाइयै, तो गरुड़ ने भगवान दा नागपाश कट्टेआ। जिसलै भगवान गी होश आई ते गरुड़ वापस जा दे हे, पर मना विच शंका होई गई अपने प्रभु दे प्रति कि मेरा प्रभु नहीं होई सकदा, एह् मेरा भगवान नहीं होई सकदा। मेरा भगवान ते कुसा कोलों हारदा गै नहीं, पर इसी निक्के जे राक्षस ने नागपाश कन्नै बन्नी ओड़ेआ, भगवान नहीं होई सकदा। गरुड़ भगवान गी रोज झूटे दिंदा, रोज अपनी पिट्ठी पर बाह्लियै झूटे दिंदा। उस गरुड़ कोलू भी भगवान नेईं पनछोए ते अस कलयुगी जीव कि'यां पहचानगे? जे साढ़े कोल आई ऐ ते कि'यां पहचानगे? फिर पहचानने दा इक्को तरीका ऐ, ओह् केह् कि सिया राम मैं सब जग जानूं। सारें च राम गी जेह्ड़ा दिक्खे, ओह् पहचानी सकदा ऐ। ते गरुड़ दे मन च शंका होई गेआ कि एह् भगवान नहीं होई सकदे, जिसी इक राक्षस ने बन्नी लेआ। जेह्ड़ा अपनी रक्षा नहीं करी सकदा, ओह् दूए दी रक्षा केह् करग? ओह् भगतें दी रक्षा अपने दी केह् करग? गरुड़ दे अंदर एह् सप्प बड़ी गेआ, अहंकार होई, एह् मोह होई। जि'यां साढ़े अंदर होई जंदा। गरुड़ अंदर एह् गल्ल बड़ी गेई कि में कोह्दे कोल जां ते कुसी पुच्छां कि भगवान ऐ कि जां इंसान ऐ। सारे इसी भगवान, नारद ने खुद आखेआ कि भगवान तेरा, ते मेरा भगवान ते कुसै कोलू हारदा निं। नारद झूठ निं मारदा। बापस पैह्ले गरुड़ नारद के कोल गेआ, "नारद जी, मी निं मनदा कि ओह् भगवान ऐ, जिसी मेरी जरूरत पेई, ओह् भगवान कैह्दा?" नारद ने आखेआ, "नारायण, नारायण, नारायण, वाह प्रभु, तेरी लीला कु'न जाने, जेह्ड़ा रोज तुगी पिट्ठी पर झूटे दिंदा, अज्ज तुगी ओह् निं पहचानी सका दा।" ब्रह्मा कोल चली गे गरुड़, कि ब्रह्मा कोलू बड्डा कोई ज्ञानी थोड़े ऐ, जिदे वेद हत्था च न, निक्के गुरु कोल कैह्ली जाना? निक्के मुट्टे गुरु कोल की जाना? ब्रह्मा कोल चलने आं, जेह्ड़ा जगत गुरु ऐ, सारे संसार दा गुरु, जेह्दे हत्था च चार वेद न, उस गुरु कोल चलने आं। अहंकार ऐ। ते अहंकार, अभिमान भगवान गी अच्छा नहीं लगदा। अपने भक्तें बिच भगवान अभिमान नहीं दिक्खी सकदे। अभिमान जेह्ड़ा पतन करदा ऐ इंसान दा। गरुड़ ब्रह्मा कोल गे, ब्रह्मलोक च अग्गें ब्रह्मा बैठे दे। पुच्छेआ, "गरुड़ जी, कि'यां आना होया?" उन्नै आखेआ, "महाराज, मेरा इक समाधान करो कि एह् जेह्ड़े राम लक्ष्मण न, एह् नारायण दा अवतार न, भगवान न, परमात्मा न, ते जां सधारण राजकुमार न?" ब्रह्मा ने दोए हत्थ जोड़ियै नमस्कार कीती भगवान, "वाह प्रभु वाह, जिस माया ने कदें मिगी नचाया हा, अज्ज गरुड़ नच्चा दा उस माया च। तेरी लीला कु'न जाने?" ते नचदा बंदा उसलै गै जिन्ना चिर उसदी भक्ति नहीं करदा, इन्ना चिर उसदी माया बांदर दी तरह उसी नचांदी रौंह्दी। जि'यां इक मदारी आह्ला बांदरा गी नच्चना सखाई बैठे दा होंदा, ते तोते गी तोते दे मालका ने पिंजरे च बंद करियै जि'यै लेआ बड़ा इ'यै लेआ बोलदा, इ'यां गै भगवान दी माया दा बज्झे दा जीव बस बांदर दी तरह ते तोते दी तरह नच्चा दा। भक्ति गै इस बंधन कोलू छुड़ाई सकदी ऐ सानूं। राम भक्ति, भक्ति बगैरा बंदा नहीं बची सकदा। ब्रह्मा ने आखेआ, "गरुड़, तू इ'यां कर, इस मौके मेरे कोल समां नहीं, क्योंकि मैं जप करा दा, मैं राम नाम दा जप करा दा, अजें मेरी माला पूरी नहीं होई दी ऐ। ते तू इ'यां कर, मेरे चार मूंह न, ते तू मेरे कोल बी बड्डे गुरु पंजें मूंहें आह्ले कोल जा, पंचानन शिव जी महाराज कोल जा।" आखन लगा, होर अभिमान होई कि ब्रह्मा भी मेरी गल्ला दा जवाब नहीं देई सकेआ। ते ब्रह्मा ने सोचेआ, जे मी एह्दा गुरु बनियै गेआ, जे मी इसी समझाया, इसी होर घमंड होई जाना कि मेरा गुरु ब्रह्मा, इसी गुरु दा भी अभिमान होई जाना। जि'यां केईं बंदे गी डाक्टर दा अभिमान होई जंदा। केईं बंदे इन्नी फौड़ मारदे न, "मी चंडीगढ़ दस्सन जन्ना होन्ना हफ्ते हफ्ते।" मड़ा, डाक्टर दा बी अभिमान करा दे, अपनी बमारी दा बी अभिमान करा दे। शुक्र कर ते मेरी पिंडा आह्ले डाक्टर कोल खलासी होई गेई, हैं? भई पिंडा आह्ले डाक्टर कोल बी खलासी होई जाए, ओह् खरी, ते चंडीगढ़ जाना जरूरी ऐ। केईं बार इ'यै जेह् घमंड करन, चंडीगढ़ जन्ना बी दस्सन। दिक्खो, अभिमान किन्ना सिर दा महाराज। ओह् पागला, शुक्र कर तेरी मखीरै खलासी होई। उस्सै समें अभिमान होर होई गेआ कि नारद भी मेरी गल्ला दा जवाब नहीं देई सकेआ, ब्रह्मा भी मेरे प्रश्न दा उत्तर नहीं देई सकेआ। फिर चली पेआ शिव जी महाराज कोल। जिसलै शंकर भगवान कोल गे, तो शंकर भगवान रस्ते च मिली गे। जा दा हा कलाश उप्पर ते मिली गे गुरु महाराज रस्ते च। शंकर भगवान ने आखेआ, "ओ गरुड़ जी, कुत्थै जा दे?" आखदा, "थुआड़े कोल जा दा हा, इक प्रश्न दा जवाब लैने लेई, पर खरा होआ तुस रस्ते च गै मिली गे, मेरा समां बची गेआ। केह् जवाब ऐ तेरा?" ते गरुड़ आखन लगा, "भोले बाबा, एह् जेह्ड़ा राम लक्ष्मण ऐ, एह् परमात्मा ऐ, नारायण ऐ, जां कोई राजकुमार ऐ?" शिव जी ने भी दोए हत्थ जोड़ियै ते प्रणाम कीती भगवान गी, "धन्य हो प्रभु आपकी लीला, जेह्दे उप्पर झूटे लैंदे हो, उसी गै अज्ज पागल करी ओड़े दा तुसें। थुआड़ी माया कु'न जाने?" शिव जी ने भी अग्गूं आखी ओड़ेआ कि गरुड़, घर होंदा ते चलो, में तेरी गल्ला दा जवाब दिंदा, गद्दी पर होंदा ते तेरी गुरु गद्दी पर गै शोभदे। अपनी गद्दी पर होंदा ते चलो, तेरी गल्ला जवाब दिंदा, पर हून में इस मौके कम्म च आए दा, रस्ते च मिलेआ, इस मौके तुगी सत्संग कुत्थूं सुना? रस्ते च सत्संग थोड़े होंदा। तू इ'यां कर। उन्नै आखेआ, "महाराज, फिर कोई थुआड़े कोलू बी बड्डा गुरु ऐ जेह्दे कोल जां में?" दिक्खो, गुरु तुप्पने च गै इन्ना टैम ला, थुआड़े कोलू बड्डा गुरु ऐ जेह्दे कोल जां? जे तुस बी नेईं भेजेआ, ते ब्रह्मा कोल मिगी नारद ने भेजेआ हा। अरे, ओह्दा समाधान करी ओड़ेआ। नारद ने सोचेआ, इसी घमंड बड़ा ज्यादा ऐ, इसी होर घमंड होई गेआ। ते ब्रह्मा ने सोचेआ, जे मी गुरु बनी गेआ ते इसी होर ज्यादा घमंड होई जाना, निक्के मुट्टे मूंह निं ला करना। गुरु ते सब बराबर ना महाराज जी। गुरु कोल ते नाम ऐ, नाम ते बराबर ऐ, बड्डा निक्का गुरु थोड़े ऐ, गुरु ते सब बराबर ऐ। नाम बराबर ऐ, नाम ना बड्डा ते ना निक्का, ओह् इक बराबर ऐ, चाहे ओह् राम ऐ, चाहे ओह् कृष्ण ऐ, चाहे ओह् शिव ऐ। हां, इक कोल मती दुनिया होई सकदी ऐ, इक कोल घट्ट होई सकदी ऐ, इन्ना हारा होई सकदा, ते ओह् ते माया ऐ। जित्थै मती भीड़, उत्थै मतियां पीड़ां। शंकर भगवान ने आखेआ, इस मौके मेरे कोल सत्संग सनाने दा टैम है नहीं गरुड़, क्योंकि तू रस्ते च मिलेआ, घर मिलदा ते चलो तेरा करदा कोई। शिव जी ने सोचेआ, जे मी एह्दा गुरु बनियै इसी, इन्न ब्रह्मा गी बी अपने कोलू निक्का समझन लगी पौना, नारद गी बी अपने कोलू निक्का समझन लगी पौना, इसी होर घमंड होई जाना, क्योंकि इस मौके भगवान दी माया इसी सता दी ऐ ते एह्दा अभिमान पैह्ले टुट्टना चाहिदा, क्योंकि एह् पक्षियें दा राजा ऐ, सारे पक्षियें दा राजा ऐ, ते पक्षियें दी भाशा पक्षी गै जानदा। हून मनुक्ख दी भाशा मनुक्ख गै जानदा। मी तुसें आखां, जाओ, ओह् गौ माता बज्झी दी, ओह्दे कोल सत्संग सुनो, ते ओह्दा सत्संग तुसें समझ औना गै। तुसें ते कोई मनुक्ख कोल गै जाना पौना। पक्षियें दी भाशा पक्षी जानदा ऐ। शंकर भगवान ने आखेआ, तू रस्ते च मिलेआ, एह् ऐ कि में बी कदें-कदें सत्संग सुनन जन्ना होन्ना। हां, गरुड़ आखन लगा, महाराज जी, तुस बी सत्संग सुनन जंदे ओ? ओह् कु'न ऐ गुरु जेह्दा तुस सत्संग सुनन जंदे ओ? शिव ने आखेआ, ओह् काक भुसुंड जी, कां। गरुड़ चुप होई गेआ कि में पक्षियें दा राजा ते कां पक्षियें च चंडाल, ओह् पक्षियें च चंडाल जाति, नीच जाति, मी पक्षियें दा राजा, कामां दे जाइयै मत्था टेकां, चंडाल गी मत्था टेकां। आखन लगा, भोले बाबा, तुस गै मिगी समझाई ओड़ो, में उत्थै निं जाना। उन्नै आखेआ, की? उन्नै आखेआ, महाराज जी, में एड्डा बड्डा पक्षियें दा राजा ते इक कामां दे घर जां सत्संग सुनन? ओह् चंडाल पक्षी, में राजा पक्षी। महाराज, मेरी बेइज्जती निं होग? कुछ लोक लाज होंदी बंदे दी। दुनिया केह् आखग? शंकर भगवान ने आखेआ, भक्ति दे बिच दुनियादारी दिक्खी जाए ते बंदा भक्ति नहीं करी सकदा। भक्ति ओह् करी सकदा ऐ जेह्ड़ा लोक लाज कोलों उट्ठियै करे। जेह्ड़ा एह् चीज सोचे, मेरा कुड़म बैठे दा ऐ, मी भजन कीर्तन चला दा, मी कि'यां नच्चां, कुड़म बेइज्जती नहीं करे। अड़ेआ, उस्सा समें शिव जी ने आखेआ, "भ्रा मेरेआ, बड़े बड़े ऋषि मुनि, बड़े बड़े साधु भी पक्षी दा रूप धारियै, बड़े बड़े देवता भी, मैं भी पक्षी बनियै ते उत्थै सत्संग सुनन जन्ना।" जिसलै सती माता सती होई ही दक्ष दे जग च, ते जेह्ड़ा सती दे वियोग होया हा मिगी, मी दिन रात पागलें आंगर फिरदा रौंह्दा हा, ते मी उसलै चोरी चोरी काक भसुंड जी दा राम कथा सुनियै मिगी शांति मिली। जेह्ड़ा मिगी पत्नी दे वियोग दा दुख हा ना, ओह् मेरा राम कथा सुनियै दूर होया। ते मी तुगी उत्थै भेजना जित्थै मेरा दुख दूर होया, उत्थै तेरा भी दुख दूर होई जा। सत्संग ते दुखें गी कटदा ऐ, सत्संग ते मोह गी कटदा ऐ, सत्संग ते बंदे गी शांति दिंदा ऐ। ते सत्संग निष्काम भावना कन्नै सुनेआ जाए। हून सत्संग भी इस कलयुग विच कु'न सुना दा ते कोह्दा मन सत्संग च लग्गा? हून सत्संग सुनने आह्ले भी रोज 1000 रपेआ ध्याड़ी देने पवा करदे। जेह्ड़ा जमाना आवा दा, ऐसा भी जमाना आना। भाई, एह् लै 1000 रपेआ ध्याड़ी, 2 घैंटे तू सत्संग च बौह्ना। फिर ऐ कोई बौह्ग ते नेईं ते मुश्कल ऐ। इन्नी कलयुग ने दुनिया व्यस्त करी ओड़ी। अजकल हून लगी पे एह्कड़ा पैसे देइयै बंदे गी सत्संग च बठाने पौंदा ऐ। सुनने आह्ले गी पैसे देओ ते दिक्खो बौंह्दे नहीं, ध्याड़ी चाहिदी ऐ भाई, कित्ते मर्जी दी। हर बंदा ध्याड़ी आह्ला होई गेआ। नहीं, सत्संग सुने ते फिर बंदे दे अंदर तरंगां उठन। हां, मेरे प्रभु दा कीर्तन, मेरे प्रभु दा सत्संग। सत्संग सुनदे सुनदे लिंक ओह्दे कन्नै जुड़े, तार ओह्दे कन्नै जुड़ी जाए, फिर गल्ल बनदी। शिव जी ने आखेआ, "गरुड़, तू काक भसुंड दे आश्रम च जा, नील पर्वत ते नील सरोवर, बद्रीनाथ।" बद्रीनाथ काक भसुंड जी रौंह्दे न, बद्रीनाथ कोलू भी उप्पर, हिमालय दे उप्पर बड़ा सुंदर वातावरण, बड़ा सोह्ना आश्रम, जित्थै जाने कन्नै गै इंसान दा समाधान होई जंदा। तू भी जा उत्थै, तेरा दुख दूर हो। शिव जी ने कुत्थै भेजेआ? कावां कोल, राजे गी चंडाल कोल भेजेआ। कैह्ली? कि सत्संग अभिमान गी दूर करना ऐ, अभिमान होर थोड़े लेआना। हून शिव जी ने आखेआ कि मैं भी सत्संग सुनन जन्ना होन्ना, ते यरा जिदी शिव जी तारीफ करा दा, ओह् झूठी नहीं होई सकदी। शिव जी ते झूठ बोलदे गै नहीं। शिव जी ते सत्यम शिवम सुंदरम ऐ। शंकर दा भेजे दा गरुड़ चली पेआ काक भसुंड जी दे आश्रम च, लेकिन मना बिच एह् कि मी ते राजा, पक्षियें दा राजा, कुत्थै भेजेआ? लोक केह् आखङन? दुनिया केह् आखग? ते जिन्ने धोड़ी दुनिया दी लोक लाज ऐ, इन्ने धोड़ी बंदा नहीं सकदा। शर्म भी भक्ति च विघ्न ऐ। चली गेआ शिव जी दा भेजे दा। जिसलै महाराज जी नील सरोवर दे विच गरुड़ जी ने स्नान कीता, अद्धी थकावट ते ओह्दी उत्थै दूर होई। बड़ा सोह्ने सोह्ने फुल्ल खिले दे, बड़ा सोह्ना आश्रम, उत्थूं दे पक्षी भी राम राम जपा दे महाराज, वृक्ष भी राम राम जपा दे। संतें दे आश्रम च शांति ते होंदी ऐ। जेह्ड़ा कोई संत होवे उत्थे, उत्थों दी, कन्नै इसी वरदान ही मिले दा काक भसुंड जी गी भगवान राम दा, लोमस मुनि दा, कि जित्थे तू बसगा, 1 योजन 4 क्रोह एरिये दे विच भगवान दी माया नहीं प्रवेश करेगी। भगवान दी माया 4 क्रोह चमुखे प्रवेश गै नहीं करदी। उत्थे सिर्फ राम राम दियां गै आवाजां औंदियां। कुछ जगह भी होंदियां जित्थे सत्संग च मन लगदा बंदे दा। उस्सा समें गरुड़ जी जिसले गे, अग्गे काक भसुंड कोल काफी पक्षी बेहियै कथा सुना दे। ओह् पक्षी नहीं, बड़े बड़े पराने ऋषि मुनि, जेह्ड़े कायाकल्प करी लैंदे हे, पक्षी बनियै कथा, शिवजी खुद पक्षी बनियै कथा सुनदे हे। बड़े बड़े ऋषि मुनि बेहियै पक्षी बनियै कथा सुनदे हे। काक भसुंड जी कथा सनांदे हे। किन्ना चिर होया हा उत्थे कथा होंदे, सत्संग होंदे? 27 कल्प, 27 कल्प उत्थे कथा होंदी रेही। ते जित्थे यार 27 कल्प रोज कथा होवे, ओह् तीर्थ नहीं होंदा? उत्थे माया ने कुत्थों आना? 27 कल्प बीती गेदे हे काक भसुंड जी गी उत्थे कथा सनांदे हे। इक कल्प च चार युग होंदे। केई बारी राम दे अवतार उ'नें दिक्खे दे, केई बारी कलयुग दिक्खे दे हे, केई बारी सतयुग, त्रेता युग दिक्खे दे हे। ऐसे ऋषि दा सत्संग लब्भी जाए ते महाराज जी, ओह् ते सिद्धा सिद्धा तजर्बा होंदा। जिसलै गरुड़ जी गे ते अग्गे काक भसुंड जी कथा शुरू करन लगे। बड़े पक्षी बैठे दे कथा सुनने लेई। ओह् पक्षी नहीं, देवता हन सारे। देवता भी तरसदे ने भगवान दी कथा गी। रामायण च आखे दा ऐ, बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साध निधान मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम। राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा। रामायण दी हर इक चौपाई मंत्र ऐ। रामायण दियां चौपाइयां बोलने कन्नै मुख पवित्र होई जंदा, जीभा पवित्र होई जंदी। राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा। जान ही ले कोई जाननहारा। जान ही ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। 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 बिन सतसंग विवेक न होई। बिन सतसंग विवेक न होई। राम कृपा बिन सुलभ न सोई। राम कृपा बिन सुलभ न सोई। श्री राम जय राम, जय जय राम। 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 बोलो शंकर भगवान की जय। अजें राम राम गै होआ दा हा, अजें कथा शुरू होनी। अजें सारे पक्षी बेहियै ते कीर्तन गै करा दे, जि'यां अस करा दे आं। इन्ने धड़ी गरुड़ गे कट्ठ। भगवान दा वाहन गरुड़ गेटा च पुज्जी। हून राजा आई गेआ कथा च, ते सारें खड़े होने पौंदा। इत्थै गै हून मोदी आई जाए ते महाराज जी, तुस फिर खड़े नहीं होंदे। राजा हा ओह् पक्षियें दा, राजा आया जिसलै कथा सुनन, सारे पक्षी खड़े होई गे। सुनने आह्ले गे, जेह्ड़ा सनाने आह्ला हा, ओह् बी आरती लेइयै दौड़ेआ। राजा हा, बादशाह आया, भगवान दा खास बंदा आया। काग भुसुंड जी ने भी आरती लेई, फुल्ल ले, गेटा दे विच जाइयै उंदे मत्थे पर तिलक कीता, उंदी आरती कीती, बड़े मान सम्मान कन्नै उ'नेंगी बिठाया। जिसलै बिठाया ते दिक्खो, संत किन्ना नीमा होंदा ऐ। संत च खुशबू होंदी, जेह्ड़ा भगत होंदा। काग भुसुंड जी ने आखेआ, "महाराज जी, मेरे चंडाल पक्षी लेई केह् आदेश ऐ?" "महाराज जी, मेरे चंडाल पक्षी लेई केह् आदेश ऐ? आज्ञा करो महाराज जी, मैं केह् सेवा करां?" कौन आखा दा? जेह्ड़ा कथा सना दा। गरुड़ जी ने आखेआ, "वाह, वाह, वाह भोले बाबा, तेरा धन्यवाद।" गरुड़ जी ने शिव जी दा धन्यवाद कीता, "हे महादेव, धन्यवाद, धन्यवाद। मेरे जैसा मोही इंसान जेह्ड़ा दर दर पागल होए दा फिरा दा, भड़का दा हा, सत्संग लेई ऐसी जगह पजाया महादेव, ऐसी जगह पजाया, कथा केह् सुननी, इस संत दा सुभाऽ दिक्खियै कि मेरे भरम दूर होई गे, मेरा मोह दूर होई गेआ, ते कथा सुनियै केह् हाल होआ। ऐसे लोकें च तू मिगी पजाई ओड़ेआ शिव जी महाराज, जिंदा प्रेम दिक्खियै मेरा शंका दूर होई। कथा ते बड़ी दूर दी गल्ल ऐ। संत कोई होवे ते उसी मिलने इंसान दे भरम दूर होई जंदे। संत बड़ी उच्ची पदवी है। भगवान ने जित्थों सिद्धा आखे दा कि संत मेरा रूप है। संत भगवान है। तां संतें दी महिमा राम ने गाई दी हनुमान गी। संत हनुमान जी ने पुच्छेआ, "महाराज, संतें असंतें च केह् अंतर है?" तो राम जी ने आखेआ, "संत चंदन, असंत दुष्ट कुहाड़ी।" दुष्ट कुहाड़ी चंदन दे पेड़ गी बढदी, कटदी, पर चंदन दा पेड़ कट्टने आह्ली कुहाड़ी दे मुंहा च भी सुगंध आना शुरू होई। चंदन उसी भी सुगंधित करी ओड़दा उस कुहाड़ी गी। उस कुहाड़ी च भी खुशबू आन लगी पौंदी, जेह्ड़ी कुहाड़ी उस चंदन गी कट्टा दी। पर फल अपने अपने कर्में दा। उ'ऐ चंदन ऋषियें मुनियें दे मस्तक उप्पर जाई लगदा, देवतें दे मस्तक उप्पर जाई लगदा, सालीग्राम दे उप्पर चढ़दा जाइयै ते उ'ऐ कुहाड़ी लुहारे दे घर जाइयै थोड़े कन्नै टक टक करियै कुट्टेआ जंदा ओह्दा। कर्म अपना महाराज, कर्म। कर्म कुहाड़ी ने भी कीता, कर्म चंदन ने भी कीता। चंदन जाई भगवान दे मत्थे पर लग्गा, कुहाड़ी लुहारे दे घर थोड़े खा दी। कर्म दा फल ते कुहाड़ी भी मिलेआ ते कर्म दा फल चंदन भी मिलेआ। अच्छे कर्म दा फल अच्छा गै होना, भैड़े कर्म दा फल भैड़ा होना। संत कुसा दी संपत्ति गी दिक्खियै खुश हुंदा, कुसा दी तरक्की गी दिक्खियै खुश हुंदा, कुसा दी पीड़ा गी दिक्खियै दुखी होई जंदा, कुसा दे दुख गी दिक्खियै दुखी होई जंदा, ते जेह्ड़ा दुष्ट हुंदा, ओह् कुसा गी रोंदे गी दिक्खियै खु'ल्ला हसदा। कुसा दी जायदाद संपत्ति दिक्खियै जलदा भुजदा रौंह्दा। इन्ना हारा फर्क ऐ संतें च ते असंतें च। संत इस करियै सुखी हुंदा ऐ, कैली कि कुसा दी संपत्ति, जायदाद, तरक्की गी दिक्खियै खुश हुंदा ऐ, ओह् सदा प्रसन्न रौंह्दा ऐ। दुष्ट कुसा दी संपत्ति, तरक्की गी दिक्खियै जलदा भुजदा रौंह्दा ऐ, ओह् तां करियै सारी उम्र दुखी रौंह्दा ऐ, दुर्योधन आंगर लेखा ते रावण आंगर लेखा। बस इन्ना। जिसलै गरुड़ जी काक भुसुंड जी कोल गे, हुन पक्षियें दा राजा इक चंडाल पक्षी गी कि'यां गुरु बनाए? ते शिव जी ने भेजे दा हा कि जे मी गुरु बनियै, कि एह्कड़ी कथा शिव जी गी नहीं ही औंदी जेह्ड़ी काक भुसुंड ने सनाई। शिव जी दे ते मना बिच है राम कथा, शिव जी ने कैली नहीं सनाई? शिव जी ने कैली पक्षी कोल भेजेआ? शिव जी ने सोचेआ, एह्दा अभिमान चकना चूर होई जाए। जद तक बंदा सिर नहीं झुकाग, उसी कुछ लभदा नहीं। सत्संग च आना ते हर इक ओहदे गी गेटा दे बाहर छोड़ियै निक्का बनी जा। तो काक भुसुंड जी गी पुच्छा दे गरुड़ जी कि महाराज जी, मेरे मन च इक बड़ा शंका होई, ओह् नींदर नहीं मिगी पौन देआ दा, दिन रात भी सौंदा नहीं। मेरे मन च एह् शंका होई ऐ कि जेह्ड़े राम लक्ष्मण न, एह् कोई राजकुमार न जां परमात्मा दा अवतार न, जां रब आए दा? बस एह् शंका होई ऐ। जे ओह् भगवान न ते मेरी जरूरत की पेई नागपास कट्टने दी? ते जे ओह् राजकुमार न ते मिगी तां बी दस्सो। मेरे अंदर एह् पीड़ा, एह् सूल मेरे अंदर चुभदी जा दी। भगवान गी कुसा दी जरूरत नहीं होंदी, मेरी जरूरत की पेई? महाराज जी, मेरे अंदर एह् प्रश्न ऐ ते मैं तां थुआड़े चरणें च आया, मेरा समाधान करो। मिगी शंकर भगवान ने भेजेआ थुआड़े चरणें च, इस करियै मेरा समाधान दूर करो। ते काक भुसुंड जी ने गड़ाका मारेआ, जय श्री राम दा नारा लाया, जय शंकर भगवान दा नारा लाया। ते काक भुसुंड जी ने आखेआ, "वाह गरुड़ वाह, जेह्ड़ी माया तुगी अज्ज सतान लगी ऐ, उस माया ने मेरी ओह् दुर्दशा कीती दी ऐ जेह्ड़ी नेईं करने आह्ली। कदें उस माया च मैं भी पागल होए दा फिरदा।" तो केह् माया? काक भुसुंड जी कोल 4 करोड़ माया नहीं फड़की सकदी ओह्दे आश्रम दे लागे। उसी वरदान हा इच्छा मृत्यु दा, कि जिसलै तेरी इच्छा होग ते तू शरीर छोड़गा, नहीं ते तेरा शरीर छुट्टी गै नहीं सकदा। भगवान ने वरदान दित्ते दा हा कि कोई भी शरीर तू अपना धारी सकना, तू ऋषि बनी सकना, तू देवता बनी सकना, लेकिन तू फिर कां ही बनी रौह्ना। कां ते पक्षियें च चंडाल ऐ। जे तुगी इच्छा वरदान ऐ कि तू देवता बनियै रहो, तू साधु बनियै रहो, तू संत बनियै रहो, तू कां की बनियै रौह्ना? उन्नै आखेआ, एह् बी इक राज ऐ कि कामां दी जोनी च मिगी परमात्मा दे दर्शन होए हे, इस करियै मिगी सारियें जोनियें चों एह् जोनी पसंद ऐ। कामां दी जोनी च मिगी रब मिलेआ। ते जिस जोनी च बंदे गी रब मिले, ओह् जोनी सब तों श्रेष्ठ होंदी ऐ। उन्नै आखेआ, "ओह् कि'यां?" उन्नै आखेआ, "सुनो मेरी कथा, पैह्ले तुगी में अपनी कथा सनां कि राम दी माया कि'यां दुनिया गी सतांदी ऐ।" एह् जेह्ड़ा दशरथ कुमार राम लक्ष्मण ऐ गरुड़ जी, एह् कोई राजकुमार निं ऐ, कोई मनुक्ख निं ऐ, एह् नारायण ने अवतार लेदा ऐ। क्योंकि रावण ने वरदान मंगे दा ऐ कि मेरी मनुक्ख गी छोड़ियै कुसै दे हत्थें मृत्यु निं होवे। उ'ऐ नारायण, उ'ऐ विष्णु, उ'ऐ श्री हरि सधारण मनुक्ख बनियै आए दा ऐ। किन्नी कर्मे आह्ली ऐ धरती, परमात्मा इस मौके धरती पर आए दा। दर्शन करो। पर तू दर्शन करियै भी दुखी होआ। परमात्मा दे दर्शन करियै लोग, तेरी नींदर भी चढ़ी गेई। कैह्ली? कि तेरे अंदर अज्ञान ऐ, तेरे अंदर मोह ऐ। मोही बंदा कदें सुखी नहीं होई सकदा, भामें सामने भगवान की नहीं हो। दुर्योधन दे सामने भी कृष्ण रौंदा हा, पर दुखी गै रौंदा हा। ज्ञानी बंदा गै सुखी होई सकदा ऐ, जेह्दे कोल ज्ञान ऐ। उस्सै समें काक भुसुंड जी ने राम कथा शुरू करने कोलों पैह्ले अपनी परिचय दित्ता। उन्नै आखेआ, "गरुड़ जी सुनो कि इक जन्म च मी अयोध्या च मेरा जन्म होया, अयोध्या दे विच मेरा जन्म होया, शूद्रें दे घर मी पैदा होया, शूद्रें दे घर मी पैदा होया ते अयोध्या मेरा जन्म होया।" किन्ना भी कर्मे आह्ला हा जेह्दा अयोध्या च जन्म होया। अयोध्या च जेह्ड़ा इक बारी जम्मे, ओह् भगवान दे घर जंदा ऐ। ते मेरा जन्म अयोध्या च होया, पर मी अयोध्या दी महिमा गी नहीं जानी सकेआ, भगवान दी माया कन्नै। ना मी राम गी जानी सकेआ ते ना ओह्दी नगरी गी जानी सकेआ। अयोध्या च रौंह्दे, रौंह्दे, रौंह्दे इक बारी काल पेई गेई। अयोध्या च काल पेई गेआ, दुनिया भुक्खी मरन लगी पेई, हाहाकार मची गेई। सारे लोक अयोध्या गी छोड़ियै अग्गे पिच्छे जान लगी पे, क्योंकि काल पेई गेदा हा। ते मेरे मना च एह् विचार आया कि तुम भी अयोध्या छोड़ ते होर कुतै चल जित्थै काल नेईं ऐ। मैं भी अयोध्या छोड़ी ते उज्जैन आई, महाकाल नगरी अवंतिका, शिप्रा दे किनारे उज्जैन आया। ओह् महाकाल दी नगरी ही। उस महाकाल दी नगरी च जिसलै आया, उत्थै काल नेईं ही, उत्थै भी मजदूरी करन लगी पेआ, कम्म करन लगी पेआ। पर मी सोचेआ, एह् राम दी नगरी ऐ, राम भगवान नेईं, भगवान शिवजी ऐ, क्योंकि जिदी नगरी च आनियै मिगी रुट्टी थ्होआ दी। मी शिवजी दी ते राम दी तुलना खाने पीने कन्नै करी। ते राम दी नगरी च मिगी रुट्टी नहीं थ्होई, शिवजी दी नगरी च आया ते मिगी रुट्टी थ्होई गेई, कपड़ा थ्होई गेआ। इस करियै बड्डा शिवजी ऐ, बड्डा राम नहीं। बस मी शिवजी दी भक्ति कर लेई। मी भगवान दी तुलना इक सधारण वस्तु कन्नै करी, क्योंकि मी जानदा नहीं, दुष्ट है। मी महाकाल दी नगरी च रौंह्दा हा, शिव शिव जपदा हा। इक दिन कुदरती गै इक शिव जी दा भक्त ब्राह्मण मिगी गुरु मिली। उन्न मिगी गुरु मंत्र, शिव जी दा मंत्र देई ओड़ेआ। शिव जी दा मंत्र जपदा हा, शिव जी दा मंत्र ते जपदा हा, पर बाकी देवी देवतें दी भी निंदेआ करदा। राम दी, कृष्ण दी, विष्णु दी मैं निंदेआ करदा। मिगी शिव जी गै शैल लगदे। मैं संतें दी भी निंदेआ करदा, मैं ब्राह्मणें दी भी निंदेआ करदा। जपदा मैं शिव जी दा मंत्र। नीच जाति दा हा मैं, मेरी दुष्ट बुद्धि होई गेई। इन्ना दुष्ट होई गेआ मैं, इन्ना घमंडी होई गेआ मैं कि मैं सोचदा हा, बाकी देवी देवतें दी निंदेआ करदा हा, संतें दी निंदेआ करदा हा, ब्राह्मणें दी निंदेआ करदा हा, पर मेरा गुरु बड़ा अच्छा हा। जाति दा ब्राह्मण हा, बड़ा सरल, सादा और सिंपल। मेरा गुरु इन्ना अच्छा हा, इन्ना अच्छा हा गरुड़ जी, कि मेरे गुरु बड़ा दुखी होंदा हा मेरा बर्ताव दिक्खियै। मेरी हालत दिक्खियै मेरे गुरु गी मेरे प्रति बड़ी चिंता बनी जंदी ही कि दिनों दिन एह् मूर्ख होंदा जा दा, एह् ब्राह्मणें दी निंदेआ करा दा, एह् राम कृष्ण दी निंदेआ करा दा, एह् संतें दी निंदेआ करा दा, केह् फायदा एह्दा जप करने दा? मेरा गुरु बड़ा मेरे बारे च सोचदा हा, पर मेरी बुद्धि बिगड़दी गेई, बिगड़दी गेई। जि'यां जि'यां गुरु ने मिगी कोल ब्हालियै समझाना, मी गुरु दी बी निंदेआ करन लगी पेआ, मी गुरु कन्नै बी अंदरो अंदरी ईर्ष्या करन लगी पेआ। इन्नी बुद्धि भ्रष्ट होई गेई मेरी। पर मेरी करनी पर गुरु बड़ा पछतांदा हा। गुरु बड़ा दुखी होंदा हा कि इसी कि'यां समझां। जिसलै मेरे गुरु ने मेरी हालत दिक्खी, इक दिन गुरु महाराज ने मिगी कोल बठाया, कोल बठाइयै आखेआ, "बच्चू, शिव जी दी पूजा दा एह् फल ऐ, शिव जी दी सेवा दा एह् फल ऐ, शिव मंत्र जपने दा एह् फल ऐ कि राम कृष्ण कन्नै प्रेम होना।" समझी लैना, शिव जी दा भक्त ओह् ऐ जिदा राम कन्नै प्रेम ऐ, कृष्ण कन्नै प्रेम ऐ, नारायण कन्नै प्रेम ऐ। ओह् शिव जी दा भक्त। ते जेह्ड़ा शिव जी दी सेवा करा दा, शिव जी दी पूजा करा दा, शिव जी दी भक्ति करा दा, राम कृष्ण गी समझदा कक्ख निं, समझी लैना ओह् शिव जी दा बी भक्त निं, ओह् ढोंग करा दा, पखंड करा दा, ओह् पखंड करा दा। एह् रमायण दे बिच गल्ल ऐ जेह्ड़ी में आखा ना। उन्न अपनी स्थिति सनाई। मेरे गुरुदेव ने मिगी समझाया, "बच्चू बो, एह् तू शिव शिव जपना, एह् तेरा जपने दा कोई फायदा नहीं। इस मंत्र गी जपने दा तेरा कोई फायदा नहीं, क्योंकि तू संतें दी निंदेआ करना, तू देवतें दी निंदेआ करना, तू ब्राह्मणें दी निंदेआ करना, तू राम कृष्ण दी निंदेआ करना, इस करियै तेरा मंत्र दा जपने दा कोई फायदा नहीं।" आखा दा, जिसलै गुरुदेव ने मिगी समझाया, इक बारी नहीं, मिगी केई बारी समझाया, क्योंकि गुरुदेव गी मेरी बड़ी चिंता। ते में गुरु गी भी बुलाना छोड़ी ओड़ेआ। इन्नी मेरी बुद्धि भ्रष्ट होई गेई कि में गुरु गी भी अनपढ़ समझन लगी पेआ, क्योंकि में नीच है ना, नीच बंदा विद्या पढ़ी लै ते उसी घमंड होई जंदा है। काक भुशुंड आखा दा, "गरुड़ जी, मेरी केह् हालत होई गेई? मेरी ओह् हालत होई गेई कि जि'यां सप्पा गी दुद्ध पलाओ ते सप्प उल्टा डंग मारदा ऐ। जिस गुरु ने मिगी चलना सखाया, जिस गुरु ने मिगी विद्या पढ़ाई, जिस गुरु ने मिगी मंत्र दित्ता, में उस गुरु दे खिलाफ होई गेआ, उस गुरु दी निंदेआ करन लगी पेआ।" क्योंकि नीच है ना, नीच बंदे दा सुभाऽ होंदा ऐ, जित्थूं उसी बड़ेआई मिले, पैह्ले उसी ओह् खत्म करदा। एह् नीच बंदे दी पहचान। नीच बंदे दी पहचान ऐ कि जित्थूं ओह् सिक्खग, पैह्ले उसी खत्म करग। समझ लैना, नीच बंदे दी पहचान। एह् काक भुशुंड जी आखा दा। जिस गुरु कोलों विद्या पढ़ग, उस गुरु दियां गै जड़ां बड्ढग, इसी नीच बंदा आखदा। आखा दा भी ओह् नीच ऐ कि में गुरु कन्नै भी ईर्ष्या करन लगी पेदा कि मेरा गुरु कक्ख नहीं जानदा। में एह् भी लोकें कन्नै गुरु दी निंदेआ करन लगी पेदा चोरी चोरी कि में गुरु कोलों अग्गें लंघी गेदा, में गुरु कोलों बद्ध मंत्र जपना। आखा दा, एह्कड़ी सोच मेरे अंदर बनी गेई, गरुड़ जी, क्योंकि एह् भगवान दी माया ने मेरा भ्रिष्ट करना हा मिगी, तां मेरी इ'यै नेही सोच बनी। इ'यै नेही सोच उसलै बनदी ऐ गरुड़ जी इंसान दी, जिसलै भगवान ने कुसै गी नष्ट करना होऐ। अंदरों अंदरी भी गुरु कन्नै भी ईर्ष्या करन लगी पेआ कि गुरु मेरा अनपढ़ ऐ, गुरु मेरा कक्ख नहीं जानदा। तो गुरु गी मेरी चिंता बड़ी। गुरु मिगी बड़ा समझांदा हा, मिगी गुरु दी गल्ल बी सैल नहीं लगदी, क्योंकि में ब्राह्मणें दी निंदेआ करियै, देवतें दी निंदेआ करियै मेरी बुद्धि गै मैली होई गेदी। इक दिन केह् होया, में शिव जी दे मंदर विच बैठे दा हा सवेरे सवेरे, ते नमः शिवाय, नमः शिवाय जपा दा हा। उद्धरा मेरे गुरुदेव आई, उद्धरा मेरे, आवाज नहीं घटा कर, मेरे आह्ली आवाज नहीं घटा। उद्धरा मेरे गुरुदेव आई गे। में गुरुदेव गी जिसले औंदे दिक्खेआ, पैह्ले में अक्खां खु'ल्लियां रक्खी दियां, फिर में अक्खां बंद करी लेइयां, क्योंकि में नहीं चांह्दा कि में गुरु गी आसन देआं, क्योंकि गुरु गी में समझदा कक्ख नहीं। पर मेरा गुरु बड़ा विद्वान हा। मेरा गुरु सिंपल हा, सादा हा, शिव रूप हा, पर मेरी बुद्धि मैली होई गेदी ही कि में गुरु गी इक इंसान समझदा हा। अपने गुरु गी घट्ट उसी जानन लगी पेदा हा। हद्द होई चुकी दी ही पाप करी करी। एह् सब तों बड्डा पाप एह् होंदा ऐ कि गुरु गी कुछ नहीं समझना, गुरु गी इंसान समझना सब तों बड्डा पाप होंदा। आखदा, में ओह् बी करी बैठे दा हा पाप। में देवतें दी ते निंदेआ करदा गै करदा हा, में राम कृष्ण दी निंदेआ करदा हा, में संतें ब्राह्मणें दी निंदेआ करदा हा। एह् मेरी नीचता हा, एह् मेरी दुष्टता हा। जिसलै में गुरु गी औंदे दिक्खेआ ते में अक्खां बंद करी ओड़ियां। पैह्ले मेरियां अक्खां खु'ल्लियां हां, में दिक्खी बी लेआ गुरु गी औंदे, कैह्ली कि गुरु गी आसन नहीं देने पवे। मंदर विच आसन गै इक हा। में अक्खां बंद करियै ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जोरी जोरी आखन लगी पेआ। पर मी मुंहा कन्नै मंत्र जपा दा हा, अंदर मी गुरु दा दुख करा दा, अंदर मैं गुरु दी ईर्षा करा दा, मुंहा जप करा दा। पर उसी शिव जी जाना दे कि छल करा दा, कपट करा दा, क्योंकि ओह् अंतर्यामी, ओह् ते हिरदे च रौंह्दे। गल्ल नहीं जी, ओह् बनी गेदा होंदा लोकें सामनै। इसी दम्भ आ। आखा, मी दम्भी ही। इक मी नीच है, दूआ दुष्ट भी है। मी गुरु गी आसन नहीं दित्ता। गुरु मेरे खड़ोते दे रेह् मंदरा च, ते मी गुरु दे सामने चापी मारियै बेही रेहा आसन। क्योंकि मैं गुरु गी भी कक्ख नहीं समझदा। जिस गुरु कोलों मैं विद्या पढ़ी, जिस गुरु कोलों मैं नाम लिया, उस गुरु दी भी इज्जत करना मैं छोड़ी बैठे दा, उस गुरु दी भी मैं गल्ल नहीं मनदा। एड्डा पापी बनी गेदा। आखा दा, मेरा गुरु बड़ा अच्छा हा, मेरे गुरु गी मेरा कोई दोष नजर नहीं आया। काक भुसुंड आखा दे, मेरा गुरु इन्ना अच्छा हा कि ओह् सच्चा भगत हा शिव जी दा, उसी मेरे च कोई दोष नहीं लब्भा। उन्नै आखेआ, "चलो बच्चा ऐ, आपे सुधरी जाग।" पर मेरा गुरु मिगी बड़ा समझांदा हा, मेरी बड़ी चिंता करदा हा। पर मेरी बुद्धि भ्रिष्ट ज्यादा होंदी जा दी। हुन माता पिता अपने बच्चे गी समझा दा ते माता पिता गी अपने बच्चे च कोई अवगुण लब्भा दा ते ओह् समझा दा। अरे माता पिता कोई बच्चे गी गलत सलाह दे, तुस सोचो, पर ओह् बच्चा माता पिता दी गल्ला पर गुस्सा करी जाग ते फिर उस बच्चे गी विनाश कोलू कु'न बचाग? गुरु अगर अपने शिष्य गी समझा दा ते गुरु चांह्दा मेरा शिष्य अग्गे जाए, मेरा शिष्य तरक्की करे। अगर गुरु अपने शिष्य गी समझा दा ते ओह्दे भले लेई समझा दा, ओह्दे कल्याण लेई समझा दा। अगर ओह् शिष्य गुरु दी गल्ल दा गुस्सा करी जाए ते फिर उस शिष्य गी कु'न बचाग? उसी ते रब भी नहीं बचाई सकदा। फिर उसदा पतन ऐ, ओह्दा विनाश। आखा दा, ओह् मेरी हालत होई गेई। मी ते गुरु दी भी मन्नना छोड़ी बैठे दा। मेरे गुरु ने मेरे च कोई दोष नहीं दिक्खेआ। दिक्खेआ, गुरु मेरा खड़ोते दा रेहा, मी बेही रेहा, हालांकि मेरा फर्ज बनदा हा, गुरुदेव आए न, मी फटोफट अपने आह्ला आसन गुरुदेव गी देआं, उं'दे लेई पानिया दी बाल्टी लेआं, उं'दे लेई फुल्ला दी समग्री कट्ठी करां, पर मी इ'यां आकड़ियै सप्पा आंगर बेही रेहा, पिट्ठ खलारियै। क्यों? कि मेरी बुद्धि मलीन होई चुकी दी। उस्सा समें मेरे गुरु च मिगी दोश ते नहीं लब्भा, मेरे गुरु ने ते मिगी कुछ नहीं आख्या, पर शंकर भगवान कोलू बर्दाश्त नहीं होया, शिव जी कोलू बर्दाश्त नहीं होया, मेरी दंभता, मेरी नीचता शंकर भगवान कोलू बर्दाश्त नहीं होई। उस्सा मौके उस मंदर दे विच आकाशवाणी होई, "ओ नीच दुष्ट, तेरे गुरु ने ते तुगी कुछ नहीं आख्या, क्योंकि तेरा गुरु जेह्ड़ा ओह् सच्चा सुच्चा मेरा भगत ऐ। पर नीच, जे मैं तुगी अज्ज दंड नहीं दिन्ना, ते वेद मर्यादा खत्म होंदी ऐ।" इ'यां हर शिष्य अपनी गुरु दी कदर नहीं करग। तुगी श्राप दिन्ना दंभिया, तू मंदिर च मेरा जप करा दा, उल्टा तुगी पाप दा अधिकारी आ। तू गुरु गी आसन नहीं दित्ता, गुरु दा तू मान नहीं कीता, गुरु कन्नै तू ईर्ष्या करदी है, गुरु दी तू आज्ञा दा पालन नहीं करदा। आकाशवाणी होई मंदिर दे विच, जा नीच, गुरु आया, तू सप्पा आंगर लेखा बेही गेआ दंभिया, पैह्ले अक्खां खु'ल्लियां, गुरु गी दिक्खी अक्खां बंद करी बैठा तू। जा, तू दंभ करा दा, तू पखंड करा दा, जा, तू सप्पा आंगर लेखा बैठे दा, सप्पा दी योनि च चली जा। तू सप्प बनी गेआ 1000 साल लेई, तू नीच योनि, सर्प दी योनि प्राप्त कर, अधम योनि प्राप्त कर। काक भुसुंड आखा दे, गरुड़ जी, आकाशवाणी जिले मंदर गूंजेआ ते मी रोन लगी पेआ। ते हून मिगी गुरु गै बचाई सकदा, हून मिगी कु'न बचाई सकदा ऐ? मैं गुरु दे चरणें च बेहियै रोन लगी पेआ, गुरुदेव भी मेरा रोन लगी पेआ। हाहाकार मची। केह् केह् बनी? करदा मी जप, बनी गेआ मी सप्प। सप्प जोनी सब तो नीच जोनी। ओह् भी 1000 साल लेई, जा इक पेड़ दे खोखले विच तू 1000 साल सप्प बनियै रहो। ओह्दे बाद च तू केई जोनियां प्राप्त करियै नरका च जागा। इस आकाशवाणी शिव जी ने जिसलै बोलेआ, उस्सा मौके ब्राह्मण गुरु दे अंदर तरस आया कि बेचारा ब्राह्मण गुरु रोया। उन उस्सा मौके आकाश सुनियै भोले बाबा अग्गें प्रार्थना कीती, हे महादेव, हे भोले बाबा, हे प्रभु, मेरे शिष्य पर दया कर, मेरे शिष्य दा अपराध बख्श। उस मौके उस ब्राह्मण ने शंकर भगवान दी स्तुति कीती मंदर दे विच। केह्ड़ी? रुद्राष्टकम, अष्टकम स्तुति कीती। ओह् सुनो, केह् स्तुति कीती कि किस मंत्र कन्नै स्तुति कीती ते शंकर भगवान फिर प्रसन्न होए। शिष्य लेई गुरु प्रार्थना करा दा शिव जी अग्गें। केह् बोला दा? सुनो जो कुछ बोले दा। श्री रुद्राष्टकम। बोलो शंकर भगवान की जय। नमामि शमीशान निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। नमामि शमीशान रूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोंकारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहम्। गौरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रकाशि शरीरं उन्मोलिकल्लोलिनी चारुगङ्गा सद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननमनीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्मापरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशं अखण्डं अजं भानुकोटिप्रकाशं त्रिशूलनिर्मूलनमशूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। नतावधूतानाथ पादारविन्दं भजन्ति लोके परे वानराणां तथावत्सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं। न जानामि योगं जपं नैव पूजा ततोऽहं सदा सर्वदा शम्भो तुभ्यं। जराजन्मदुःखोत्थापत्यं प्रभो पारियापं नमामीश शम्भो। श्री राधे। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निर्हेतुं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। रुद्राष्टकं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भो प्रसीदति। इति गोस्वामी तुलसीदास कृतं श्री शिवरुद्राष्टकं सम्पूर्णम्। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय, श्री सद्गुरुदेव भगवान। तो एह् मंत्र उस ब्राह्मण शिव जी दे मंदर च बोलेआ, जेह्ड़ा एह् मंत्र कैह्दे लेई? शिव जी दी स्तुति, शिव जी गी प्रसन्न करने लेई कि हे भोले बाबा, आकाश के तेरे बस्तर न, जिसकी जटाओं में गंगा बहती है, जिसके मस्तक पर चंद्रमा का मुकुट है, जो सर्पों के हार पहनते हैं, हे महादेव, दया करो, दया करो। अड़ेआ, एह् संतें दा सुभाऽ होंदा। अपने शिष्य लेई प्रार्थना करा दा कि दया करो प्रभु, तुसें केह् करी ओड़ेआ? एह् मेरा शिष्य ऐ। शंकर भगवान फिर आकाशवाणी कि हे ब्राह्मण, मैं तेरी स्तुति पर प्रसन्न हां, खुश हां, कोई वरदान मंग। उस मंग। उस ब्राह्मण ने आखेआ, भोले बाबा, वरदान देना ते देओ, इक मिगी अपने चरणें दी भक्ति देओ, ते दूसरा वरदान एह् देओ कि जेह्ड़ा तुसें मेरे चेले गी वरदान दित्ता ऐ कि सप्प बनी जा, हजारां साल लेई सप्प, ओह्दे बाद च नरक, प्रभु, इस पर दया करो। एह् संतें दा सुभाऽ, इसी संत आखदे, जेह्ड़ा हर कुसै पर दया करे। प्रभु, जीव ऐ, इस जीव पर दया करो। शंकर भगवान ने आखेआ कि हे ब्राह्मण, जे इसी मी सजा नहीं दिंदा ते मेरी वेद मर्यादा खत्म होंदी। बेशक मेरा मंत्र जपदा हा कि मी उस मंत्र दा कोई लाभ नहीं जेह्ड़ा मंत्र ब्राह्मण दी निंदेआ करवाए, संतें दी निंदेआ करवाए, गुरु दी निंदेआ करे, ओह् मंत्र नहीं फलदा। एह् मूर्ख उप्परा मंत्र जपदा हा, अंदरा गुरु दी निंदेआ, गुरु दी ईर्षा करदा हा। एह् ते गुरु गी बी हून कुछ नहीं समझ पेदा। एह् राम कृष्ण दी निंदेआ करदा हा, एह् संतें ब्राह्मणें दी निंदेआ करदा हा। केह् फायदा उस मंत्र दा? शंकर भगवान ने आखेआ, मेरी सेवा, मेरा जप, मेरे मंत्र दा उ'ऐ फल ऐ कि जेह्दा राम कृष्ण दे चरणें कन्नै प्रेम ऐ, मेरी सेवा दा एह् फल ऐ। शिव जी दी सेवा करेओ ते तुस कुसा दी निंदेआ करो ते केह् फायदा उस सेवा दा? कि इसदे पुन्न खत्म होई गे, पापी ही, इस करियै इसी भी दंड दित्ता ऐ। हून एह् सप्प बनग। उन्नै आखेआ, प्रभु दया करो, थोड़ा रियायत करियो। उन्नै आखेआ, जेह्ड़ा सराप हा पूरा होना, पर जा ब्राह्मण, तेरी बजह कन्नै मैं इन्ना हारा रियायत करी ओड़ना कि इसी एह् जन्म चेता रौह्ग कि मी सप्प कि'यां बनेआ। पर इसी शरीर छोड़दे कोई कष्ट नहीं होग। 1000 साल लेई इसी शरीर बदलने पौना ऐ। पर एह्दे हिरदे च हून राम दी भक्ति बनी र'वै, राम दी भक्ति। मेरी सेवा दा फल ऐ राम दे चरणें कन्नै प्रेम। शिव जी आखा दे, इसी एह् जन्म चेता रौह्ग, इसी एह् कर्म चेता रौह्ग, इसी एह् सजा चेती रौह्ग कि मैं गुरु दा अपमान कीता हा, मैं गुरु दी आज्ञा नहीं मन्नी, अज्ज मैं नरका च पेआ। रामायण दे विच उस्सै प्रसंग च दस्से दा ऐ, शंकर भगवान ने आखे दा, जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन नहीं करे, ओह् रौरव नां दे नरक च पौंदा ऐ, रौरव नां दे नरक च। हजारां साल उस नरक च रेहियै फिर ओह् कीट पतंग आदि तिर्यक योनियें च जन्म लैंदा। जा, हून तू सप्प बनी जा, क्योंकि तू गुरु दा अपमान कीता, मेरे मंदर च कीता, इस करियै हून तुगी मैं दंड देना ऐ। हून सप्प बनियै इक पेड़ दे खोखले विच जा वास कर, पर तुगी एह् चिंता, एह् पश्चाताप होंदा रौह्ग, प्रायश्चित कन्नै तेरे पाप खत्म होङन, क्योंकि मैं गुरु दी आज्ञा दा पालन नहीं कीता, मैं गुरु कन्नै दंभ कीता। इन्नी गल्ल शंकर भगवान ने आखियै, शंकर भगवान लोप होई गे। काक भुसुंड जी गरुड़ गी आखा दे, गरुड़ जी, मी ओह् नीच, दुष्ट, दंभी, पखंड करदा हा लोकें सामने, मी कोई जप नहीं करदा, मी पखंड करदा हा, क्योंकि मेरी नीच बुद्धि, मी तेरी दुष्ट बुद्धि, मैं दिखदे दिखदे सप्प बनी गेआ। सप्प बनियै मी इक पेड़ दे खोखले च रौह्न लगी पेआ। हिमालय च इक पेड़ है, ओह्दे खोखले च रौंह्दा हा ते प्रायश्चित करदा रौंह्दा हा। पर मेरा गुरु किन्ना दयालु, मेरा गुरु किन्ना अच्छा हा, जिन मिगी बचाया, मेरी रक्षा कीती, नेईं ते मिगी ते दोबारा भगवान चेता गै नेईं रौह्ना जेह्ड़ी मेरी योनि ही। पर गुरु किरपा कन्नै मैं बची गेआ। 1000 साल में सप्प बनी रेहा, केईं योनियां में बदलियां, ना मिगी शरीर छोड़दे होई कष्ट होंदा हा, ना जन्म लैंदे होई कष्ट होंदा हा। शिव जी ने आखे दा हा, पर एह् ऐ कि तुगी जाने पौना, हजारां जन्म बदलिए, फिर भगवान शंकर दी कृपा कन्नै, गुरु दी कृपा कन्नै अगला जन्म मिगी ब्राह्मण दे घर मिलेआ, ओह् बी अयोध्या दे विच। अगला जन्म बी ब्राह्मण दे घर होया, ओह् बी अयोध्या दे विच। पर मिगी पिछली सारे जन्म चेता है। ब्राह्मण दे घर जन्म लेइयै फिर मी राम भक्ति करदा हा। मी निक्का हारा गै राम, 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 राम करदा हा। मी खेलदा हा ते राम दी गै लीला करदा हा। मेरे हिरदे च राम बसी गेदे हे। शिव जी ते गुरु दी किरपा कन्नै सीता राम, सीता राम ही जपदा हा। इक दिन ऐसा होया, शिव जी दी किरपा कन्नै, कि राम, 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 राम मी करदा रौंह्दा हा, करदा रौंह्दा हा। मेरे पिता ने मिगी बड़े स्कूलें पाया, मैं पढ़ेआ नहीं, मी नहीं पढ़ेआ। मेरे पिता ने मिगी बड़ा समझाया, मैं नहीं पढ़ेआ। इक दिन पिता भी मरी गेआ, मां भी मरी गेई। फिर जिसलै मरी गे ते मी अयोध्या छोड़ियै ते फिर मी तीर्थ यात्रा पर निकली गेआ। सीताराम, सीताराम जपदा हा, रोंदा रौंह्दा हा, राम, राम जपदा रौंह्दा हा ते मी रोंदा रौंह्दा हा, मिगी कदूं राम मिलगन, मिगी कदूं राम मिलगन। रोंदे रोंदे मी ऋषियें दे आश्रम च फिरदा रौंह्दा हा। जित्थे जित्थे ऋषि मुनि लभदे हे, उंदे आश्रम च फिरदा रौंह्दा हा ते इ'यै आखदा हा, "मिगी राम कथा सनाओ, सगुण राम दी कथा सनाओ, सगुण राम, साकार राम।" बस कथा जिन्नी जिन्नी कुसै ऋषि गी आंदी ही, ओह् सनांदा हा। इक दिन मैं फिरदा फिरदा मेरू पर्वत उप्पर गेआ, उत्थे मिगी लोमस ऋषि दे दर्शन होए। लोमस ऋषि जिदी पता नहीं किन्ने युग उम्र है महाराज, कुसा कुसा ही दर्शन होंदे। उत्थे मिगी लोमस ऋषि दे दर्शन होए। लोमस ऋषि दे आश्रम च मैं गेआ। चार युग बीतदे हे ते ओह्दा इक बाल झड़दा हा, ओह्दा नाम लोमस ऋषि। पता नहीं किन्नी उम्र है, केई युग त्रेता द्वापर उ'नें दिक्खे दे। इ'यै ले अनुभवी संत दा मिगी दर्शन होया। मी जाइयै प्रार्थना कीती, ब्राह्मण दा मेरा चिन्ह है। मी जाइयै पुच्छेआ उ'नें, "आओ ब्राह्मण देवता, कि'यां आना होया?" मी आखेआ, "महाराज, मिगी राम कथा सनाओ।" शिव जी दी कृपा कन्नै मेरे अंदर कोई कामना नहीं, ना पुत्र दी कामना हा, ना धन दी कामना हा, ना मान सम्मान दी कामना हा। काक भसुंड जी आखा दे, जिसले बंदे दे हिरदे च भक्ति जन्म लैंदी ऐ, ओह्दी हर इक कामना खत्म होई जंदी ऐ। जिन्ना चिर भक्ति नहीं होवे, इन्ना चिर कामना बंदे गी पागल करी रखदी ऐ। राम भक्ति ही मेरे हिरदे च, मेरे अंदर भुक्ख हा राम दे दर्शन करने दी। मैं लोम ऋषि गी आखेआ, "महाराज, मिगी राम कथा सनाओ।" लोमस ऋषि ने पैह्ले राम कथा सनाई, फिर राम कथा सनांदे सनांदे ओह् मिगी निर्गुण राम दी महिमा सनान लगी पे कि राम सर्वव्यापी ऐ, राम तेरे विच भी ऐ, मेरे विच भी ऐ, सारे संसार दे रूप राम दा, राम सर्वव्यापी ऐ। जिसलै इ'यै लेई कथा सनान लगा ते मैं बार-बार गुरु गी टोकी ओड़ा कि मिगी एह्कड़ी बी कथा सनाओ, मिगी राम दी कथा सनाओ। जिसलै मैं बार-बार गुरु गी टोका दा हा ते आखदे बार-बार चंदन बी रगड़ने कन्नै अग्ग लग्गी जंदी ऐ। जिसलै बार-बार मी टोका दा हा ना, कथा सनांदे सनांदे गुरु गी गुस्सा चढ़ी गेआ। इसी उन्नै आखेआ, "अरे नीच, तू केह् बार-बार मिगी कथा च रोका दा? जा, तुगी मैं श्राप दिन्ना कि तू कां बनी जा।" उस महात्मा ने मिगी श्राप देई ओड़ेआ कि जा, कावां दी योनि तुगी मिले। कामां आह्ले लेखा तू कड़ाएं कड़ाएं करा ना, कथा नेईं सुना। आखा, गुरुदेव ने श्राप देई ओड़ेआ, पर मिगी कोई दुख नहीं होया, क्योंकि मेरे हिरदे च भक्ति ही। मैं गुरु गी फिर मत्था टेकेआ। जिसलै गुरु गी भी मत्था टेकेआ, क्योंकि मेरी इच्छा गै राम दे दर्शन करने दी। मैं आखेआ, गुरुदेव, मैं ते थुआड़े चरणें च आया हा राम दे दर्शन करने लेई, तुसें मिगी कां बनाई ओड़ेआ, पक्षियें च चंडाल पक्षी कां। आखा दा, गुरुदेव दा क्रोध इक सकैंट दा हा, गुरु गी तरस आया। ओहो, एह् ते कथा सुनन आया हा, ब्राह्मण हा, मी इसी कां बनाई ओड़ेआ। आखा दा, गुरुदेव ने मिगी फड़ेआ, मैं कां बनी गेदा हा, गुरुदेव ने फड़ेआ, मिगी गोदी च ब्हा लेआ, मेरे उप्पर हत्थ फेरेआ, उन्नै आखेआ, जा बच्चू, इस योनि दे विच तुगी भगवान दे दर्शन होए, इस योनि च तुगी साक्षात राम दे दर्शन होए। फिर मिगी उन्नै राम मंत्र दित्ता, फिर मैं राम गुरु कोल मंत्र लेइयै बाल रूप दा ध्यान करदा हा, राम दे बाल रूप दा मैं ध्यान करदा हा। जेह्ड़ा मिगी गुरु ने मंत्र दित्ता, जेह्ड़ा मिगी ध्यान दित्ता, ओह् मैं जपदा हा। उन्नै आखेआ, जा, तुगी साक्षात राम दे दर्शन होए। ते मैं कां बनी गुरु दे श्राप कन्नै। शिव जी आखा दे, हे उमा, जेह्ड़े भगवान दे भगत होंदे, उ'नें श्रापें दी परवाह नहीं होंदी, उ'नें वरदानें दी परवाह नहीं होंदी, क्योंकि उं'दे हिरदे विच भक्ति होंदी ऐ। उ'नेंगी एह् बी नहीं होंदा कि केह्ड़ा शरीर ऐ, उ'नें सिर्फ राम कन्नै मतलब। तो सीताराम, सीताराम जपदा रौंह्दा हा। उस योनि विच उद्धरा राम दा अवतार होई, उद्धरा मी कां बनी, उद्धरा मेरे प्रभु दा अवतार होई। अयोध्या दे विच राजे दशरथ दे घर राम दा अवतार होया। हलचल मची गेई, राम दा अवतार होया, राम दा अवतार होया। कथा ते मी अग्गे गै सुनी दी ही। दिक्ख, मेरे गुरु ने कैसी मेरे पर किरपा कर दी कि जे मी मनुक्ख होंदा ते इन्नी भीड़ ही राम दे जन्म दे मौके कि केई 6-6 म्हीने लग्गी जांदे हे दर्शन होंदे, पर गुरु ने इन्नी किरपा कीती मेरे उप्पर, मी कां बनेआ, मिगी कोई लैन च नहीं लग्गने पेआ, मी डुआरी मारी ते बनेरे पर बेही। लोकें गी 6-6 म्हीने, साल साल रोज राम दे दर्शन करदा, क्योंकि मिगी कोई रोक टोक नहीं। दर्शन होंदे रोज। इक दिन केह् करदा, उं'दे कोल खोई लैंदा। ते मेरे कन्नै खेलदे हे मैह्लें च, ते जे ते मिगी मैह्लें च कौन बड़न देआ? मैं जाई सकदा हा रोज दर्शन करन? देखो गुरु दी किरपा, उन्नै देखो कां बनेआ, फिर गुरु दी किरपा। इ'यै जेह् लोकें गी जेह्ड़े दुख विच भी गुरु दी किरपा गी समझन। एह् नहीं कि सुख होन ते गुरु किरपा नहीं, दुख आए ते गुरु किरपा हटी गेई, इ'नेंगी कक्ख नहीं मिलदा, एह् लोक खत्म होई जंदे। लोक उ'नेंगी भगवान मिलदा, सिद्धि मिलदी, दुखे सुखे गुरु दा धन्यवाद करदा। गुरु किरपा, गुरु किरपा। कां बनियै उन्नै कदें नहीं आखेआ कि मेरे गुरु ने गलत कीता, उन्नै आखेआ गुरु ने ठीक कीता कि इ'यां लैना च लग्गना हा, मैं रोज दर्शन करदा। इक दिन भगवान मेरे कन्नै खेला दे हे। जिसलै खेला दे हे ना, ते देहीं भत्त खा दे हे, मी ठूंगा मारेआ। जिसलै ठूंगा मारेआ ते भगवान रोई पे। जिसलै भगवान रोए ना, ते मिगी शक पेआ कि एह् भगवान ऐ, एह् भगवान ऐ। जेह्ड़ा मेरे कोलू डरदे रोआ दा, एह् भगवान कि'यां होई सकदा? जेह्ड़ा कामां कोलू डरा दा, एह् भगवान कि'यां होई सकदा? जिसलै भगवान रोए ते आखदे, मी पिच्छे पिच्छे जा दा हा, इन्ने चिरे भगवान ने केह् कीता, मिगी जिसलै मी उड्डेआ, देहीं भत्त खोइयै, ते भगवान ने मेरे पिच्छे बांह् मिगी फड़ने दी कीती। जिसलै फड़ने दी कीती ना, भगवान दी बाह्मां कोलू डरदा मी 14 लोक फिरेआ। कोई लोक नहीं छोड़ेआ मी जित्थै नहीं गेआ, पर बांह् मेरे पिच्छे गै रेही। इन्ने जे भगवान दी बांह् एड्डी लम्मी होई गेई, एड्डी लम्मी होई गेई जि'यां बामन भगवान दे समें भगवान ने इक पैरा कन्नै धरती नापी ओड़ी ही, एड्डी लम्मी बांह् होई गेई, 14 लोक च बी गेआ, पर बांह् मेरे पिच्छे गै रेही गेई। थक्की गेआ, नट्ठी, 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 थक्की गेआ। बेहोश होइयै उड्डी उड्डी में डिग्गी गेआ, जि'यां हफियै बंदा डिग्गी पौंदा। जिसलै में डिग्गी गेआ ते मिगी थोड़े चिरा बाद होश आई ते दिक्खेआ ते में अपने आह्ला बी उड्डी उड्डियै थक्की अयोध्या गै पेदा, अक्खां खोलियां ते सामने उ'ऐ निक्का जेहा राम, किलकारी मारी हस्सेआ राम मेरे सामने। जिसलै राम हस्से ते उ'नें हसदे हसदे मिगी अपने अंदर लेई गे। काक भसुंड आखा दे, मेरे मना च एह् कि पता नहीं भगवान है कि नहीं है। भगवान ने सोचेआ, चलो एह् लीला दस्सने आं। पर काक भसुंड जी आखा दे, गरुड़ जी, एह् जेह्ड़ा अज्ज मिगी भगवान मिलेआ, एह् सारी कृपा मेरी गुरु महाराज दी, मेरे गुरु दे। जे मेरा गुरु शिव जी अग्गें प्रार्थना नहीं करदा, ते मिगी कुत्थै भगवान मिलने हे, मिगी ते नरक। एह् मेरे गुरु ने बचाया मिगी। अज्ज मिगी भगवान मिलेआ ते गुरु किरपा कन्नै मिलेआ। आखा दा, जिसलै भगवान मिगी अंदर लेई गे ते मी भगवान दे अंदर केह् दिक्खेआ, केईं शिव जी समाधियां लाइयै बैठे दे, केईं ब्रह्मा कमला दे फुल्ला पर बैठे दे, केईं इंद्र, लक्खां ब्रह्मांड मिगी उस भगवान दे अंदर लब्भे। समुंदर, नदियां, ऋषि मुनि, पर मिगी अपना आप गै लब्भा। हजारां साल भगवान ने मिगी अपने अंदर रखेआ। बाद च किलकारी मारियै जिसलै मिगी बाहर कड्ढेआ ते उ'ऐ निक्का जेहा राम मेरे सामने खेला। मी हत्थ जोड़ियै प्रणाम कीती, वाह प्रभु वाह, हे भगवान। उसलै भगवान दी आकाशवाणी होई। भगवान ने आकाशवाणी कीती, जा काक भसुंड, तू मेरा भगत आ, तू मेरा सच्चा भगत आ। एह् जेह्ड़ा लोमश ऋषि कोल तुगी मी श्राप दुआया, ओह् मी दुआया। लोमश ऋषि गी जेह्ड़ा क्रोध आया, ओह् मी दुआया। क्यों? कि तू मेरा भगत आ। जो कुछ मी करना भगत लेई अच्छा करना। जा, तुगी मी वरदान दिन्ना कि तेरी मृत्यु नहीं होग, तू अमर होई जागा। जा, मेरी कथा गांदा रहो, जित्थे तेरा आसन होग, इक योजन माया मेरी तेरे लागे नहीं होग। इच्छा कन्नै तू कोई भी रूप बनाई लै करगा। तू देवता चाहगा ते देवता बनी जागा, तू मनुक्ख चाहगा ते मनुक्ख बनी जागा, तू पक्षी चाहगा ते पक्षी बनी जागा। भगवान ने आखेआ, जो तेरी इच्छा होआ करग, उ'ऐ रूप तू बनाई लै करगा। इक तू मरगा नहीं, और दूआ तू मेरी कथा सनांदा रहो लोकें गी। बस मेरी कथा सनाना सब तू उत्तम कर्म ऐ, एह्दे कोला बड्डी सेवा कोई नहीं, मेरी कथा सनाने कोला। तेरी कथा च शिव जी जैसे भक्त भी आवा करन, ब्रह्मा भी तेरी कथा च हंस बनियै आवा करन, शिव जी भी पक्षी बनियै तेरी कथा च आवा करन, बड़े बड़े ऋषि मुनि तेरी कथा च आवा करन। मेरे प्रभु ने मिगी एह् वरदान देई ओड़ेआ। अदुआं दा मैं 27 कल्प बीती गे ना गरुड़ जी, मिगी इत्थे कथा करदे। किन्ने? 27 कल्प। 27 कल्प होई गे मिगी इत्थे कथा सनांदे। केई सतयुग बीती गे, केई द्वापर, केई त्रेता, केई कलयुग बीती गे न, पर मैं राम कथा सनाई जा रहा। लेकिन जिस जिस समय राम दा अवतार होंदा, ओह् 6 म्हीने मी अयोध्या कट्टना होंदा। राम दा बाल रूप दिक्खन जन्ना रोज, इक मैं, इक शिव जी। फिर भी इस आश्रम च आई जन्ना, इत्थे कथा करना। एह् भगवान दी माया, भगवान दी माया ने मेरे किन्ने जन्म बर्बाद कीते, पर हून जिस दे हिरदे विच सच्ची भक्ति ऐ, उसी गै भगवान मिलदे न। भक्ति अग्गे मोह नहीं ठैहरदा, भक्ति अग्गे काम नहीं ठैहरदा, भक्ति अग्गे क्रोध नहीं ठैहरदा। काक भुसुंड जी आखा दे, गरुड़ जी, जिसले बंदे दे अंदर भक्ति नहीं होवे ते सारे दुष्ट बंदे गी सतांदे रौंह्दे। ऐसी माया बंदे गी सतांदी कि बंदा पागल होई जंदा। तो गरुड़ जी ने प्रणाम कीता, गरुड़ जी ने मत्था टेकेआ, जेह्ड़ा आखा दा हा कि मैं कामां गी कि'यां मत्था टेकां। पक्षियें दे राजे ने मत्था टेकेआ, गुरु मंत्र लेआ, गुरु मंत्र लेइयै प्रार्थना कीती कि महाराज जी, तुसें गी कु'न पहचानग? कामां दे रूप च तुसें गी कु'न पहचानग? तुस ते इक ऋषि ओ। गरुड़ जी ने प्रार्थना कीती ते एह् प्रश्न कीता, उ'न्नै आखेआ, "हून मेरी शंका सारी दूर होई गेई ऐ, जेह्ड़ा मिगी मोह होए दा हा, ओह् बी दूर होई गेआ ऐ कि राम दी माया बड़े बड़े गी सतांदी ऐ। इस करियै काक भुसुंड जी, मेरे प्रश्न सत्त न, उ'नें सत्तें प्रश्नें दा उत्तर देओ।" कि संसार च सब तों बड्डा दुख केह् ऐ ते संसार च सब तों बड्डा सुख केह् ऐ? पैह्ला प्रश्न। तो काक भुसुंड जी आखा दे, "गरुड़ जी, संसार च सब तों बड्डा दुख ऐ दलिद्दरता, दलिद्री बनी रौह्ना।" कोई मंदर निं जाना, कोई सत्संग निं जाना, सारी दिन इ'यां बमारें आंगर पेई रौह्ना, कुसै दे कन्नै ईर्षा, निंदेआ, चुगली, एह् दलिद्दरता, एह्दे कोलू बड्डा दुख कोई निं। तो गरुड़ जी, संत मिलन कोलू बड्डा संसार दे विच सुख कोई निं। क्योंकि जिस घड़ी संत मिलना ऐ, उस घड़ी बंदे गी राम कथा सुनने मिलनी ऐ, कृष्ण कथा सुनने मिलनी ऐ। सत्संग कोलू बड्डा कोई सुख नहीं ते दलिद्रता कोलू बड्डा कोई दुख नहीं। दूसरा प्रश्न ऐ कि सब तों उत्तम देह कुदी ऐ? देवतें दी, ऋषियें दी, कुदी ऐ? सब तों उत्तम शरीर कोह्दा ऐ? तो काक भुसुंड जी ने आखेआ, सब तों उत्तम शरीर ऐ मनुक्ख दा। मनुक्ख जन्म पाइयै बंदे लेई त्रै रस्ते न, नरक, स्वर्ग ते मोक्ष। पाप कर्म करियै बंदा नरक जंदा, पुण्य कर्म करियै बंदा स्वर्ग जंदा, और निष्काम सेवा करियै बंदा भगवान गी प्राप्त होई जंदा। इस करियै मनुक्ख जन्म गी देवता भी तरसदे, देवता भी तरसदे न मनुक्ख जन्म। इत्थै गै लिखे दा, "बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ।" ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई कर्म वाले होनगे, कोई भागां वाले होनगे। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जेड़े रोज रोज सतसंग आंवदे। जेड़े रोज रोज सतसंग आंवदे। ओए ओ तां मंगियां मुरादां पांवदे। तां मंगियां मुरादां पांवदे। ओ भामें आन मुसीबतां बथेरियां। आन मुसीबतां बथेरियां। झुल्ल लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। हरि बोल। लोक सुत्ते ते मैं हां जागदे। लोक सुत्ते ते मैं हां जागदे। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। पावां कूंज गली दे विच फेरियां, पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। छड्ड दे तूं ऐश आराम नूं। तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। बंदे छड्ड तूं ऐश आराम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। हां, कूंज गली दे विच फेरियां, हां, कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। अंत समां तेरा आएगा। अंत समां तेरा आएगा। ओ साडे दुनिया दा मेला चला जाएगा। छड़ दुनिया दा मेला चला जाएगा। ओ बंदे, अंत समां तेरा आएगा। बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ साडे दुनिया दा मेला चला जाएगा। छड़ दुनिया दा मेला चला जाएगा। ओ भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई करमां वाले होणगे। कोई भागां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां न डेरियां। साडे गुरां जी ने लाइयां न डेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। सीता सीता राम बोलो। सीता सीता राम बोलो। जय गोविंदा, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाल, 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 जय गोविंदा, जय गोपाल। दीनाबंधु, दीनानाथ, दीनाबंधु, दीनानाथ, दीनाबंधु, दीनानाथ। जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल। दीनाबंधु, दीनानाथ, दीनाबंधु, दीनानाथ। मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ। जय गोविंदा, जय गोपाल, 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 जय गोविंदा, जय गोविंदा, जय गोपाल, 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 गोविंदा, दीनाबंधु, दीनानाथ, दीनाबंधु, दीनानाथ। जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल। दीनाबंधु, दीनानाथ, दीनाबंधु, दीनानाथ। जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल। दीनाबंधु, दीनानाथ, दीनाबंधु, दीनानाथ। हरि बोल, राम बोल, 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 हरि राम बोल, हरि बोल, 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 हरि बोल, राम बोल, हरि बोल, जय हो, हरि बोल, जय हो, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम की जय। सर्व संतों की जय। सर्व भक्तों की जय। और लास्ट भजन गाइए, फिर आरती करचै। निठुर जाना माए हारां वाले। नाल मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। हरि बोल। श्री राधे हरि बोल। जय हो। जय हो। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। नी कोई बैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम, कोई बैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। बड़े भाव से भक्ति में झूमते हुए गाएं। श्री राधे जय हो। भाई, भाई, भगवान दी मस्ती च झूमना भी भक्ति है। तुहानू कुसै ने मना नहीं कीते दा, अपने अपने स्थान पर सारे खड़े होइयै भगवान दे नाम दे विच रंगो। सारे अपने अपने स्थान पर सारे खड़े होवो, हां, भगवान दी भक्ति च रंगो। जय हो। श्री राधे जय हो। हरि बोल, जय हो। नी सुन मेरी धीए बाबल तेरा मन जान। नी सुन मेरी धीए बाबल तेरा मन जान। जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे जय हो। श्री राधे जय हो। यमुना दे कंढे गौआं चारे। कृष्ण मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। होई ओ नब्ज पछाने राधा वाला मेरा श्याम, होई ओ नब्ज पछाने आले वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए धारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए राधा वाले दे नाल। हरि बोल श्री राधे, जय हो। श्री राधे, जय हो। श्री राधे, जय हो। कृष्ण मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। हरि बोल, जय हो। कृष्ण मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। क्यों तार दिंदे कुल दे दोनों जहान, क्यों तार दिंदे कुल दे दोनों जहान। मैं तुर जाना माए धारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। बड़े भाव से मस्ती में झूमते हुए गाएं श्री राधे। हरि बोल, जय हो। मैं तुर जाना माए धारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए धारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए धारां वाले दे नाल। जिए जान देवां आले वाले दे नाल, जिए जान देवां धारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए धारां वाले दे नाल। बाल कृष्ण लाल की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद फिर अज्ज कादसी ऐ, अज्ज तुसें गी चने भठोरे कन्नै गै गुजारा करना पौना। अद्धा वक्त होई गेआ। हरि ओम जय सेवा ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले वाले नाथ महाशिव। हर धागे धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। द्विभुज चार चतुर्भुज। 10 भुज ते सोहे, बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी। बोले रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। पीतांबर पीतांबर। बाघंबर अंगे, बोल बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। धरणी सृष्ट कमंडल। चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता। जग करता जग हरता, जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जान ते अविवेका, बोले जान ते अविवेका। प्रणवाक्षर के माते। ओम्याक्षर के माते। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले भोलेनाथ महाशिव। हर नामे तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता, गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भाव। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की। जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव शिव शंभो। सारे बेही जाओ, पहले।